सत भगवान, गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। गुरु के दर्शन बेख बेख जीवा, गुरु के चरण धोई धोई पीवा। गुरु के दर्शन बेख बेख जीवा, गुरु के चरण धोई धोई पीवा। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। ताली सभी गाए। गुरु बिना और नहीं कोई दूजा, हर पल करूं मैं गुरु की पूजा। गुरु बिना और नहीं कोई दूजा, हर पल करूं मैं गुरु की पूजा। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। ऐसे गुरु के बलि बलि जाइए, आप मुकत मोहे तारिए। ऐसे गुरु के बलि बलि जाइए, आप मुकत मोहे तारे। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। मेरा सांवरा सलोना गिरधारी, सयोनी मेरा दिल ले गया। मेरा सांवरा सलोना गिरधारी, सयोनी मेरा दिल ले गया। सब लोग मेरा साथ देंगे। जिन जिन का दिल ले गए, वो सब खड़े उठ के भगवान के दरबार में हाजिरी लगाएंगे। भगवान को अपना दिल किसने दिया? अकेले ने? अच्छा, दो चार लोग। चलो, आप ही उठ जाओ, बाकी नहीं उठना फिर। जिन जिन ने भगवान को दिल दिया, मैं तो कहती हूँ कि सब लोग अपना दिल परमात्मा का दे दो, सतगुरु को दे दो, अच्छे रहोगे, सुखी रहोगे। सयूनी मेरा दिल ले गया, सयूनी मेरा दिल ले गया, सयूनी मेरा दिल ले गया, सयूनी मेरा दिल ले गया। सोहना मुखड़ा, सोहना मुखड़ा ते लट घुंघराले, सयूनी मेरा दिल ले गया। सोहना मुखड़ा ते लट घुंघराले, सयूनी मेरा दिल ले गया। श्री राधे, हरि बोल, जय हो, ताली। हरि बोल। जय हो। श्री राधे। अखियां दे विच अखियां पा के, अखियां दे विच अखियां पा के, बैठ गया मेरे दिल विच आके, बैठ गया मेरे दिल विच आके, बैठ गया मेरे दिल विच आके। मारी सीने दे विच नैना दी कटारी, सयोनी मेरा दिल ले गया। मारी सीने दे विच नैना दी कटारी, सयोनी मेरा दिल ले गया। सयोनी मेरा दिल ले गया, सयोनी मेरा दिल ले गया, सयोनी मेरा दिल ले गया, सयोनी मेरा दिल ले गया। सोहना मुखड़ा ते लट घुंघराले, सयोनी मेरा दिल ले गया। मेरा सांवर सलोना गिरधारी, सयोनी मेरा दिल ले गया। हरि बोल श्री राधे। सभी गाइए ताली बड़े भाव से। श्री राधे। मिठी मिठी मुरली दी तान सुना के, मिठी मिठी मुरली दी तान सुना के, बैठ गया मेरे दिल विच आके, बैठ गया मेरे दिल विच आके। मैं तां गली गली फिरां मारी मारी, मैं तां गली गली फिरां मारी मारी, सयोनी मेरा दिल ले गया। मेरा सांवरा सलोना गिरधारी, सयोनी मेरा दिल ले गया। हरि बोल श्री राधे। जय हो। हरि बोल। जय हो। की दसां कुछ बस नहीं मेरे, की दसां कुछ बस नहीं मेरे। गलियां अंदर पावां फेरे, गलियां अंदर पावां फेरे। हरि कद तक राह निहारूं, हरि कद तक राह निहारूं, सयोनी मेरा दिल ले गया। मेरा सांवरा सलोना गिरधारी, सयोनी मेरा दिल बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की, सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। गौरी गणेश भगवान की जय। जयकारा शेरावाली दा। बोल सच्चे दरबार की जय। मेरे यार बंसी वाले। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा, मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार गलियों में मेरे आजा, मेरे यार हारा वाले। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। हरि बोल। हरि बोल। श्री राधे, हरि बोल। सब लोक लाज कोई, चुपचाप बैठ रोई। सब लोक लाज कोई, चुपचाप बैठ रोई। कोई अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। हरि बोल। श्री राधे। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर श्याम प्यारे। मन को रखूं मैं मारी। ओ जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा, मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। हरि बोल। श्री राधे। राधे राधे गोविंद गोपाल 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 राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। जय हो। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। राधे गोविंद, गोपाल राधे। गोविंद राधे, गोपाल राधे। गोविंद राधे, गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे, गोपाल राधे। गोविंद राधे, गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे, राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। सर्व संतों की जय। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। हो गइयां, हो गइयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। हो गइयां, हो गइयां बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम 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 मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन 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 नहीं लगदा। हो गइयां, हो गइयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गइयां परेशान, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। फिरनी आं मैं कल्लम कुल्ली। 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 लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। हो गइयां, हो गइयां बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गइयां बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम। मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं जय हो। श्री राधे। मोहन मेरे कहाँ छुप गए हो? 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 इतने बेरहम क्यों हो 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 गए हो? हो गया, हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। जपूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। जपूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र भय, पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, जिसलै कंस ने आकाशवाणी सुनी कि तुगी मारने आह्ला ब्रज च पला दा। कंस हैरान होई गेआ कि इन्नी फौज लाई दी, पैरा पैरा पर सपाही खलैरे, ओह् जमुना दे पार कि'यां उठी गेआ? कंस गी चिंता बनी, टैंशन बनी। टैंशन परमात्मा कुसलै कुसै दे मना च पांदा ऐ, जेह्ड़ा बंदा परमात्मा गी भुल्ली जा। और टैंशन बंदे दी मौत दी नशानी ऐ। चिंता बंदे गी इ'यां निंगली ओड़दी अंदरा, जि'यां लकड़ी गी पुन खाई ओड़दा। ते चिंता उसी गै ज्यादा पांदा ओह्, जेह्ड़ा मता जंजाल च फसे दा होंदा। इ'यां बंदा जाल बुनी जा दा ते ओह्दे बिच गै फसी जा। परमात्मा दा भजन करो। उसदा भजन करने आह्ला इंसान जित्थै बी होंदा, उत्थै सुखी रौंह्दा। कंस गी चिंता बनी गेई कि मिगी मारने आह्ला पला दा, उसी कि'यां मारेआ जाए। सारे मंत्री वजीर कट्ठे कीते, सलाह करन लगा कि उसी कि'यां मारेआ जाए। जेह्ड़े कंस दे सलाहकार हन, ओह् बी सारे पापी। पापी बंदे दे सलाहकार बी पापी गै होंदे। आखन लगे, राजा, इ'यां करने आं, अज्ज तू 15 दिनें दे जिन्ने बच्चे हैन, सारे गै मारी ओड़ने। अज्ज तू 15 दिनें दे जिन्ने बच्चे होए दे, सब मारी ओड़ने। उं'दे च ओह् बी होना, कृष्ण बी होना। सलाह ते बड़ी शैल लग्गी, पर आखा दा मारग कौन? मारने आह्ला बी कोई चाहिदा। ते कंस दे सलाहकारें च इक पूतना नां दी राक्षसनी, उसी कंस ने धर्मा दी भैन बनाया। जि'यै लेआ पापी भ्राऽ, इ'यै लेइयां पापी भैनां। जे भ्राऽ एड्डा पापी ते भैन केह्ड़ी घट्ट होनी। पूतना इन्नी पापन ही कि लोकें दे ञ्याणे दे कलेजे खाई ओड़दी। कलेजे कौन खंदा हा? डैना। पूतना उस समें दी कुंभ डैन। इक डैन होंदी ते इक डैने दी गुरु होंदी। डैने बी गुरु धारे दा होंदा। जेह्ड़ी कुंभ डैन होंदी, ओह्दे कोल 12 भूत होंदे, ते जेह्ड़ियां निक्की निक्कियां डैनां होन, उं'दे कोल इक इक भूत होंदा। थुआड़े बिच ते निं कोई डैन बैठी दी? नेईं, नेईं। में सना दा, हस्सा दियां होनियां न बिच बैठी दियां। दिक्खो, पूतना उस समें दी कुंभ डैन। खैर, डैन कोई निं होंदी। इ'यां गै जिसलै कोई बुड्ढी होई जाए बचारी जनानी, ते ओह्दा मूंह इ'यां डरौना जेहा होई जंदा बुढ़ापे बिच। अग्गूं बाल चिट्टे होई जंदे, मूंहा गी झुरड़ियां पेई जंदियां, दो त्रै दंद अगले टुट्टी जंदे, लोक आखदे, "गई ऐ डैन।" कुसै ने कदें नमीं लाड़ी बी डैन आखेआ? हर कोई बुड्ढियें गी डैन आखा दा, कैह्ली आखा दा? कैली? आखदे उस समें पूतना कुंभ डैन। नारायण। पूतना लोकें दे बच्चे खंदी। सज्जनो, शास्त्री महाराज कोल इक बारी कुसै ने आखेआ, "महाराज, डैना ने मेरा पुत्तर खाई ओड़ेआ।" शास्त्री महाराज आखन लगे, "जे डैना पुत्तर खान लगी पौन ते सरकार गी केह् लोड़ ऐ इन्नी फौज बनाई? पंज सत्त डैना इ'यां बार्डरा पर ब्हाली ओड़नियां कि जाओ पाकिस्तान गी निंगली ओड़ो। ऐवें फौजें गी एड्डियां रफलां फड़ाई दियां, डैना अग्गें करी ओड़नियां।" महाराज जी, होंदी बी है ना डैना, ऐसी गल्ल नहीं। उस समें पूतना मन्नी दी डैन लोकें दे ञ्याणे खाई ओड़दी। एह्दे बिच कक्ख निं ऐ रक्खे दा। भगवान दी भक्ति करनी साफ सुथरी। भगवान दी भक्ति करने दे आह्ले गी कोई डर त्राह् निं होंदा। इत्थै बी ओह्दी जय जयकार ते अग्गें बी ओह्दी जय जयकार। इ'यां डैने डूने दे चक्करें च निं पौना। आखदे उस समें जिन जिन भगवान दी भक्ति कीती, अज्ज धोड़ी ओह्दा नांऽ दुनिया च चला दा। मीरा ने कीती ते मीरा कोई मरी थोड़े, अज्ज धोड़ी जींदी ऐ। जे नामदेव ने कीती ते अज्ज धोड़ी नामदेव दा नांऽ चला दा। संत नामदेव हे ना, 70 बारी ओह्दे घर भगवान आए, 70 बारी। हानी पहचानेआ कि भगवान, भगवान कोई पनछोंदा थोड़े। खरे थुआड़े बिच आनियै बेही जाए, तुस कोई पहचानी थोड़े सकदे। नामदेव संत इक ऐसे होए कलयुग दे बिच, सीपा जाति दे हे, कपड़े रंगियै ते बेचदे। तो मां ने इक दिन कपड़े रंगियै दित्ते, पंड बन्नियै सिरा पर धरी, "जा बच्चू, बेची आ।" ते नामदेव कपड़े बेचन जंदा हा ते मन लग्गी गेदा हा बंसी आह्ले कन्नै। जेह्दा बंसी आह्ले कन्नै मन लग्गी जंदा ना, ओह् कोई कम्म करने जोड़ा नेईं रौंह्दा। बस फिर ओह् ओह्दा होई जंदा। उसी कल्ले रौह्ने दी आदत पेई जंदी। ओह्दा लोकें च मन नेईं लगदा। जेह्दे हड्डें बिच भगवान बस्सी जाए, ओह्दा दुनिया च मन नेईं लगदा। ओह् फिर कल्ले गै मस्त रौंह्दा, ओह् कल्ले गै भगवान कन्नै गल्लां करदा। नामदेव कपड़े बेचन जंदा हा ते जित्थै कुतै सत्संग होना, उत्थै बेही जाना ते कपड़े दी गंढ सोड़नी, सत्संग सुनना, प्रसाद खाना ते उ'ऐ लेई बज्झी दी गंढ लेइयै ते घर चली जाना। घरा आह्लें इक दिन निक्खरेआ, "ओ मूर्खा, जि'यै लेई तू बज्झी दी गंढ लेना, इ'यै लेई बज्झी दी गंढ तू वापस लेई आना। तेरे कोल कोई कपड़े नहीं लैंदा?" ते कपड़े ते तां कोई लै जे कुतै ग्रां दे बिच बेचन जाए। ओह् सत्संग च टुरी जंदा हा, उत्थै बेही रौंह्दा हा, सत्संग सुनदा हा ते घरै आई जंदा हा। एह् बी इक स्वाद ऐ, इक ठरक पेई जंदा बंदे गी। सत्संग दा इक स्वाद बनी जंदा बंदे गी। आत्मा दी खुराक गै सत्संग ऐ। जि'यां एह् शरीर साढ़ा रुट्टी दे बगैर निं रौंह्दा, इ'यां आत्मा साढ़ी बी सत्संग दे बगैर निं रौंह्दी। मां ने आखेआ, "तेरे कोल कोई कपड़े निं लैंदा ऐ, तूं जि'यै लेई गंढ बज्झी दी लेना, इ'यै लेई बज्झी दी बापस लेई जन्ना, कुसै गी दुहारे गै देई जा कर।" एह् कलयुग दी गल्ल ऐ। आखन लगा, "मां, देई आं दुहारे?" आखन लगा, "देई आ।" सिरा पर गंढ चुक्की ते नदी दे कंढे गेआ, उत्थे बेहियै गंढ धरियै ते कीर्तन करन लगी पेआ, कल्ला गै। गोपाला गोविंदा मुरली मनोहर नंदलाला। गोपाला गोविंदा मुरली मनोहर नंदलाला। इ'यां नदी दे कंढे गंढ छोड़ी ते कल्ला गै कीर्तन करन लगी पेआ। कल्ला गै बेहियै ताड़ियां मारी जा दा, भगवान दा नांऽ लेई जा। मां दिक्खा दी कुतै कपड़े बेचियै औंदा ते घर चु'ल्ल बले। महाराज जी, कीर्तन करदे करदे नामदेव गी बट्टे दे बिच कृष्ण लब्भन लगी पे, पत्थरा च भगवान लब्भन लगी पे। लभदा महाराज जी, लब्भन लगी पे। अक्खां गै इ'यै लेइयां होई जंदियां बंदे दियां कि उसी फिर कना कना च बंसी आह्ला लब्भना शुरू होई जंदा। सच्च नहीं आखदा, लभदा। इक दिन नाम जपी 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 बंदे दियां अक्खां इन्नियां साफ होई जंदियां, इन्नियां साफ कि उसी हर कुसै च कृष्ण लब्भन लगी पौंदा। महाराज जी, नामदेव कीर्तन करा दा हा, कल्ला गै बेहियै, कुसै ने कपड़ा ते लेआ निं ऐ, कल्ला बेहियै कीर्तन करा दा हा। दिक्खेआ ते पत्थरा बिच मुरली आह्ले दे दर्शन होन लगे। जिसलै न्हेरा पेई गेआ, घरा गी जाना हा ते केह् आखा दा उस बट्टे गी? आखा दा, "ठाकुर जी, एह् कपड़े दी गंढ छोड़ियै जा दा, बेची ओड़ेओ, हफ्ते बाद च में पैसे लेई जांग।" उसी पत्थरा गी आखेआ। अड़ेआ, जिसी पत्थरा च भगवान लब्भा दा, ओह् कपड़े बेची सकदा? दस्सो, एह् कुदरती गल्ल ऐ। जेह्ड़ा भगवान दा भजन करने आह्ला इंसान ना, ओह्दे कोल होर कम्म कोई होंदा गै नेईं। बस उस पत्थरै गी आखी आदा, "भगवान जी, कपड़े बेची ओड़ेओ, में हफ्ते बाद च पैसे लेई आंग।" चली गेआ घरा गी खाल्ली। नमें कपड़े हे, बधिया कपड़े हे, ओह् गंढ छोड़ियै जेह्ड़ी ऐ लोक लेइयै चुक्की गे। मुफ्त गै लेइयै चुक्की गे। घर गेआ, मां ने पुच्छेआ, "सना, देई आया कपड़े, दुहारे देई आया?" आखन लगा, "मां, देई आया।" "पैसे कदूं?" आखा दा, "इक हफ्ते बाद।" "पैसे कदूं?" "इक हफ्ते बाद।" इन्ने चिरै गी कोई आया, "पैसे कुत्थूं थ्होने? कपड़े नदी कंढे छोड़ियै आई गे, लोक लेई गे चुक्कियै।" मां गी गुस्सा चढ़ी, मां ने सोटा लेआ ते मगर होई गेई। आखन लगी, "मोया, अग्गें तूं चलो गंढ ते लेई आंदा, हुन मुफ्तो मुफ्त लटान लगी पेआ।" आखन लगा, "मां, मिगी मारेआ निं, इक हफ्ते दा करार करी आए दा, इक हफ्ते बाद पैसे दे।" गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंदलाला। गोविंदा गोपाला मुरली मनोहर। बोलो, तुस भी नामदेव कन्नै। कीर्तन करी लैओ। और नंद लाला गोविंदा गोपाला। मुरली मनोहर नंद लाला। गोविंदा गोपाला, मुरली मनोहर नंद लाला। गोविंदा गोपाला, मुरली मनोहर नंद लाला। मेरा मुरली मनोहर नंद लाला। मेरा मुरली मनोहर नंद लाला। मां आखा दी, "ओ मोया, तू कीर्तन करा दा, कपड़े कुत्थै नी?" आखा दा, "मां, दुहारे देई आया।" "कुसी देई आया दुहारे?" आखा दा, "मुरली आह्ले गी।" मां आखा दी, "पागल होई गेआ, पागल होई गेआ।" महाराज जी, हफ्ता होया, मां आखा दी, "जा पैसे लेई आ।" सुनेओ कथा ध्रोइयै नामदेव दी, जां लोकें दे सूट गै दिखदे रौंह्दे होंदे। कोई औंदा, उसी पैरें कोला लेइयै सिरा सिरा दिक्खा दे, कमियां कड्ढनियां, कुसै च गुण निं दिक्खना। तो में सना दा हा, थुआढ़ा ओह् स्हाब ऐ। आखदे नामदेव गी मां आखा दी, "जा पैसे लेई आ।" हफ्ता होया, पैसे लैन गेआ, जिस पत्थरा गी जामन खलैरी आए दा हा ना नदी दे कंढे, आखा दा, "ठाकर जी, गंढ बेची ओड़ी, देओ पैसे हून।" महाराज जी, इतिहास ऐ कि नामदेव दी खातर ओह् पत्थर सुन्ने दा बनी गेआ। नामदेव दी खातर ओह् बट्टा सुन्ने दा होई गेआ। भगवान दा नां लैंदा ना, जेह्ड़ा भगवान दा नां लैंदा ना, ओह्दी रीस कोई निं महाराज, सच्च बी आखना। कुतै लिखो तुस, किन्ना नजारा आंदा। एह् जेह्ड़े फाहें च फसे दा बंदा, एह्दे च ओह् बाहर कड्ढी ओड़दा। नामदेव दी खातर ओह् बट्टा सुन्ना बनी गेआ। सुन्ने दा पत्थर लेआ ते इ'यां लोकें गी दसदा दसदा घरा गी आवा दा, कोई चलाक थोड़े हे। थुआड़े आंगर लेखा होंदा ते कोई सपालियै लेंदा। ओह् संत हा, भगत बंदा हा। इ'यां दसदा दसदा जा दा हा, जिसलै मां ने दिक्खेआ ते मोआ सुन्ने दा बट्टा लेई आया। घर आह्ले निं पहचानदे ऐ भगतें गी। मां सोचा दी, "एह् सुन्ने दा पत्थर लेई आया।" मां आखा दी, "मेरा नामा बड़ा चंगा, अज्ज नामा चंगा होई गेआ, क्योंकि सुन्ने दा बट्टा लेई आए दा।" इ'यां रोज गालां, एह् दुनिया महाराज। जिन्ने धोड़ी तुस कम्म करियै देआ दे, इन्ने धोड़ी शैल लग्गा दे। जिस दिन लत्तां भज्जी गेइयां, कुसै ने मूंह बी निं लाना तुसें। सच्च बी आखना। महाराज जी, मां आखा दी, "पुत्तर, दे सुन्ने दा बट्टा ही दे उरे।" मां ने नामदेव कोलू सुन्ने दा पत्थर खोही लेआ। एह् कलयुग दी गल्ल ऐ। आखा दा, "मां, लालच निं करेआं, इन्ना सुन्ना तुआरी लै जिन्ने दे तेरे कपड़े, बद्ध लालच निं करेआं।" मां आखा दी, "नेईं, दे उरे मेरे अल।" जिसलै ओह् मां दे हत्था च जंदा ते ओह् पत्थर बनी जंदा। लालची बंदे गी कक्ख निं लभदा महाराज। लालची बंदा दौड़ी दौड़ी सदाई होई गेआ, कक्ख निं, फिर भुक्खे दा भुक्खा। तुस दिक्खी लैओ, जेह्ड़े बड़े दौड़ा दे नी, दिक्खेओ, कक्ख बी निं मिलना इन्ना जिन्ना थुआड़े भागे च ऐ, दौड़ियै दिक्खी लैओ जिन्ना मर्जी, कक्ख निं लभदा। थोड़ा जेहा राम नाम जप्पा करो। महाराज जी, सुनने आह्ली गल्ल ऐ, संत नामदेव आखा दा, "मां, इन्ना सुन्ना तुआरी लै जिन्ने दे तेरे कपड़े हे, लालच निं करेआं।" मां ने जि'यां खोता ना, हत्था च लेआ ते ओह् पत्थर बनी गेआ। जिसलै नामदेव दे हत्था च जंदा ते ओह् सुन्ना बनी जंदा, मां दे हत्था च औंदा ते ओह् बट्टा बनी जंदा। घर आह्ले आखा दे, "मोआ साधुएं संतें च रौंह्दा, कुतै जादू सिक्खी आए दा ऐ।" एह् दुनिया महाराज जी, एह् निं कुसै गी माफ करदी। आखन लगी, "मोआ जादू सिक्खी आए दा, सुन्ने दे पत्थर बनांदा, पत्थरें दे सुन्ने बनांदा।" भाई दिक्खो, नामदेव भजन करदा हा, भगवान ने मदद ते नामदेव दी करनी ही, सारे टब्बरा दा कोई ठेका थोड़े लेदा। हैं? घरा आह्ले नामदेव गी घरा कड्ढी ओड़े। "जा मोआ, दफा हो, दिक्खने आं तूं रुट्टी कुत्थूं खन्ना। जा दिक्खने आं तूं रुट्टी कुत्थूं खन्ना।" नामदेव ने आखेआ, "खरा होआ, खलासी होई जमदूतें कोल। चलो हून मालक दा भजन करा करङ, रब रब करा करङ।" नामदेव ने पिंडा कोलों बाहर इक कक्खें दी कुल्ली पाई ते सारी दिन माला जपनी, राम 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 जपना। जिसलै भुक्ख लग्गनी ते ग्रां च जाना, दो रुट्टियां मंगियै ते खाई लैनी ते राम राम जपना, कोई फिकर नहीं। इक दिन बेचारे ने कुतै कुल्ली अंदर दीया बाले दा हा ते गेदा हा टिक्कड़ मंगन, पिच्छू दा कुल्ली सड़ी गेई। जिसलै कुल्ली सड़ी गेई, पिंडा दे लोकें सोचेआ, "गरीब बंदा बेचारा, माड़ा बंदा, चलो कुल्ली ते सड़ी गेई, एह्दा समान गै बचाई लैचे।" ओह् पिंडा दे लोक जेह्ड़े कुल्ली चों समान कड्ढा दे हे बाहर, कुल्ली सड़ा दी ही। नामदेव जिसलै बाहरा आया, दिक्खेआ ते कुल्ली सड़ी गेदी, लोक समान बाहर कड्ढा दे, नामदेव चुक्की चुक्कियै ते फिर अग्गा च सुट्टा दा। आखा दा, "एह् बी सड़े दा होग ते खलासी होग।" इ'यां चिंता बनी रौंह्दी। अग्गें ते घरा आह्ले नाराज हे, फिर पूरा ग्रां नाराज होई गेआ। भगवान आखदे, "जिसको मैं अपना बनाता हूँ ना, जिसी मैं अपना बनाना, पैह्ले मैं उसी लोकें कोलू परे करी ओड़ना, पैह्ले मैं उसी दुख दिन्ना।" दुख की दिन्ना? भला दुखें कोलू डरदा मेरा नां छोड़ी ते नहीं ओड़दा? जे दुखें कोलू डरदे मेरा नां छोड़े नहीं, ते फिर मैं उसी बड़े ज्यादा सुख भी दिन्ना। भला सुखें दे लालचा च मिगी भुल्ली ते नहीं जंदा? पर जिसी लगन होवे, उसी ना सुखें कन्नै मतलब ते ना दुखें कन्नै मतलब। लगन बड़ी डाढी होंदी। मैं तुसें सना दा, लगन बड़ी डाढी। जेह्दे हड्डें च भगवान बस्सी जाए, होर कम्मां जोड़ा रौंह्दा गै। उस्सा समें नामदेव दी कुल्ली सड़ी गेई। ग्रां दे लोक तमाशा दिक्खा दे, बड्डा महात्मा बने दा। चलो दिक्खने आं, सर्दियां आई गेइयां न, जनवरी म्हीना आई गेआ, हून कुल्ली सड़ी गेई ऐ, दिक्खने आं कि'यां रौंह्दा ऐ। अग्गें घर आह्ले हे नाराज, फिर पिंड नाराज होई गे। ते नामदेव कुल्ली सड़ी गेदी, राम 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 जप्पा दा। ठंड कड़ाके दी पवा दी, दुनिया तमाशा दिक्खा दी, बड्डा महात्मा बने दा, आपे पिंडा ही औंदा होंदा। नामदेव ने सोचेआ, जे ठंडा कोलू डरदे मैं ग्रां चली गेआ ना, ते दुनिया कि'यां मन्नग कि रब ऐ? संत लोक दुख सैह्न करियै दुनिया गी दस्सी जंदे कि रब ऐ। नामदेव राम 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 जप्पा दा हा, दुनिया तमाशे दिक्खा दी, दुनिया ताने मारा दी, निंदेआ करा दी, बड्डा महात्मा बने दा, आपे पता लगदा कुल्ली सड़ी गेई, ठंड बड़ी ही। महाराज जी, जिल्ले दिक्खेआ कि राती कि'यां रौह्गे, बंसी आह्ले कोलू रौह्न नहीं होया, भगवान ने मिस्त्री दा रूप धारेआ ते नामदेव कोल आई। गांदे नहीं ऐ, नामदेव दी बनाई सपरी ते धन्ने दियां गवां चारी। इस कलयुग विच नामदेव दा कोठा भगवान ने बनाया। इस कलयुग च भगवान मिस्त्री बनियै आई गेआ, तेसी कांडी फड़ी दी, मनासा सिरा पर बन्ने दा बंसी आह्ले ने। जित्थै नामदेव बैठे दा हा ना, बाज मारी, "भाई, कुसै ने कोठा बनाना ते बनाई लैओ।" नामदेव चुप, पैसे गै निं कोल ते कोठा कि'यां बनाना? पैसे गै निं कोल ते कोठा कि'यां बनाना? कोठा ते बनदा पैसें कन्नै। भगवान ने फेर बाज मारी, "कुसै ने कोठा बनाना ते बनाई लैओ।" भगवान ने सोचेआ, "ना मरी जाना ठंडा च ते मेरे नां लग्गी जा।" दिक्खो किन्ना फिकर ऐ बंसी आह्ले गी अपने भगतें दा। भगवान ने आखेआ, "कुसै ने छपरी बनानी, कोठा बनाना ते बनाई लैओ।" नामदेव चुप। फिर भगवान ने आखेआ, "कुसै ने कोठा बनाना ते बनाई लैओ।" नामदेव ने आखेआ, "ओ मिस्त्री, मेरा सिर निं खा, कोठे बनाने ते जा पिंडा बिच बना, तुगी निं लब्भा दा में माला फेरा?" मड़ा भगवान कोठा बनान आए दा, नामदेव परवाह गै निं करा। जेह्ड़े भगवान दे भगत होंदे, ओह् कुसै दी परवाह निं करदे, ओह् रब्ब उप्पर डिपैंड होंदे। भगवान इ'यां पिंडा दे दुआले फराटी मारियै ते फिर नामदेव कोल आई गे। भगवान ने ते कोठा नामदेव दा बनाना हा, बाकी आह्लें दा थोड़े बनाना हा। भगवान ने सोचेआ, बेचारे कोल पैसे है निं, तां निं बोला। भगवान ने आखेआ, "भाई, कुसै ने दोबारा कोठा बनाना ते बनाई लैओ।" पता कि एह्दे कोल पैसे है निं। एह् कलयुग दी गल्ल ऐ। भगवान ने आखेआ, "कुसै ने दोबारा कोठा बनाना ते बनाई लैओ।" नामदेव घेसला होए दा हा, सोचा दा, "जरूरत ते है, ठंड बड़ी, थोड़ा जेहा होर सस्ता होई लैन।" फिर भगवान ने आखेआ, "कुसै ने दोबारा कोठा बनाना ते बनाई लैओ।" भगवान ने आखेआ, "ओ मिस्त्री, गल्ल सुन, बनाना ते बनाई ओड़, पर दोबार थ्होना निं ओ भाई, जे बनाना ही ते बनाई ओड़।" ऐ हा मुरली आह्ला। भगवान ने आखेआ, "चल, जिसलै होग उसलै देई ओड़ेआं।" आखा दा, "गलत गल्ल ऐ भ्रा मेरेआ, मी कम्म गै कोई निं करदा, मी कुत्थूं देने तुगी? बनाने ते बनाई ओड़।" महाराज जी, अज्ज बंसी आह्ला नामदेव दा कोठा बनाना शुरू करी गेआ। कोठा बनन लगी पेआ। इत्थै सधारण मिस्त्री किन्ने किन्ने डिजाइन पाई ओड़दे कोठियें गी, ओह् ते बंसी आह्ला आए दा। जिसलै पिंडा कोलू बाहर नामदेव दी बनी ना कोठी, ऐसे ऐसे डिजाइन पाए ना भगवान ने कोठी गी, सारा पिंड सड़ियै कोला होई। पूरे पिंडा गी अग्ग लग्गी, भी करदा भी कक्ख नहीं। सारी दिन माला फेरदा रौंह्दा, इन्नी शैल कोठी कि'यां बनाई ऐ? एह् दुनिया महाराज जी छोड़दी कुसै? सोचा दा करदा भी कक्ख नहीं, पर इन्नी शैल कोठी कि'यां बनाई ऐ? ते कोठी बना दा हा मुरली आह्ला, बंसी आह्ला, उसी सारें दा फिकर ऐ। जिसलै कोठी त्यार होई ना, ते जेह्ड़े शरारती बंदे हे पिंडा च, कुछ शरारती बंदे बी होंदे, आखन लगे, "पिंडा कोलू बाहर रौंह्दा जंगल च, कोई दो नंबर दा कम्म करदा होना।" एह् दुनिया महाराज जी, एह् नहीं सोचदी। ते ओह् बेचारा भजन करदा। जिसलै कोठी त्यार होई गेई, बड़ी सोह्नी कोठी बनी, बड़ी सुंदर कोठी बनाई भगवान ने। ते फिर जेह्ड़े ग्रां दे शरीक भ्राऽ हे ना, ओह् बी लाग्गे लाग्गे औन लगी पे। जिसलै बंदे दे पल्ले कक्ख नहीं होंदा ते कोई लाग्गे नहीं औंदा। ते जिसलै बंदे दे पल्ले कुछ होंदा ते जेह्ड़े टुट्टे भज्जे दे होंदे, ओह् बी जागी पौंदे। जिसलै कोठी बनी गेई ते फिर आले दुआले गुआंढी शरीक भ्राऽ आइयै लाग्गे, आखन लगे, "नामदेव, बड़ी शैल कोठी बनाई आ, किन्ना खर्चा होया?" पुछदे नी लोक। ते नामदेव बचारा सिद्धा सादा संत, आखन लगा, "भ्राऽ, मी कुत्थूं कोठी बनानी ही, एह् जाने बचारा मिस्त्री, इन्न गै कोठी बनाई आ, पर उ'आं एह् ऐ ते बचारा मुफ्त बनांदा, लैंदा कक्ख निं ऐ।" जिसलै आखेआ ना, मुफ्त बनांदा, लैंदा कक्ख निं, ते जेह्ड़े रैंह्दे खैंह्दे होर सड़ी भुज्जी गे। आखन लगे, "कुत्थूं तुप्पियै लेई आया तूं इ'यै नेहा मिस्त्री, जेह्ड़ा मुफ्त बनांदा?" नामदेव आखा दा, "छड़ा मुफ्त निं बनांदा, मटीरियल बी घरा लेआंदा ही ऐ।" अच्छा, लोक आखन लगे, "एह्दा नांऽ केह् ऐ मिस्त्री दा?" नामदेव आखा दा, "पुच्छेआ में बी हैनी।" बेल गै निं लग्गी, सारी दिन माला जप्पा दा। उन्न आखेआ, "यार, पुच्छी दे हां जे कुतै बनानी होवे, बड़ी शैल कोठी बनांदा ऐ।" नामदेव ने आखेआ, "ओह् मिस्त्री ख'ल्ल आ 2 मिंट भाई।" ते ऐ हा बंसी आह्ला, मुरली आह्ला। भगवान आई गे। नामदेव आखा दा, "मेरे शरीक भ्राऽ न पिंडा दे, एह् पुच्छा दे तेरा नांऽ केह् ऐ?" आखा दा, "वैसे मेरा नांऽ जेह्ड़ा मर्जी रक्खी लैओ, पर वैसे मिगी लोक अंतर्जामी आखदे।" आखन लगा, "अंतर्जामी?" इ'यां लगदा जि'यां कोई सदाई जेहा होंदा। फिर नामदेव गी आखा दे, "पुच्छो हां, रौंह्दा कुत्थै ऐ, एड्रेस केह् ऐ एह्दा, जे कुसै ने बनाना होवे?" नामदेव ने पुच्छेआ, "तेरा एड्रेस केह् ऐ, कुत्थै रौह्ना होन्ना मिस्त्री?" आखन लगा, "कोई जगह ऐसी है नहीं जित्थै मैं नेईं रौंह्दा।" लोक आखा दे, "जी ले एह् पागल ते इ'यै ले एह् पागल," दोए सदाई कट्ठे होए। भगवान स्हेई आखा दे न कि कोई जगह ऐसी है नहीं जित्थै मैं नेईं रौंह्दा, मैं ते हर जगह रौंह्दा महाराज। पर लोक कि'यां समझन इस गल्ला गी? नामदेव ने आखेआ, "बेचारा उ'आं मुफ्त कोठी बनांदा, पैसा कोई नहीं लैंदा, जेह्ड़ा मुफ्त ध्याड़ियां लाए ओह् भगवान होंदा।" ते ग्रां दे लोक आखन लगे, "नामदेव जे मुफ्त कोठियां बनांदा ऐ ते यार तेरी बाकफी ऐ, फिर साढ़ी बी इक इक बनवाई दे।" पिंडा आह्ले आखन लगे। ते नामदेव बेचारा कुसै दा दोखी थोड़े, संत हा, उसी केह् लग्गा कुसै दा। नामदेव आखन लगा, "पुच्छी लैना भाई।" नामदेव ने फिर आखेआ, "मिस्त्री ख'ल्ल आ भाई मुड़ी।" भगवान फिर आई गे। नामदेव ने आखेआ, "मिस्त्री, एह् मेरे ग्रां दे लोक न, मेरे अपने बलादरी दे लोक न, यार तूं मुफ्त कोठियां बनाना, मेरी बनाई ऐ, इं'दी बी इक इक कोठी बनाई ओड़, तूं केह्ड़ा कुछ लैना?" भगवान ने सोचेआ, "एह् स्यापा बनेआ, एह् फाह् बनेआ, मी ते नामदेव दी कोठी बनान आए दा हा, एह् सारा पिंड त्यार होई गेआ, बड़ी बड़ियां लिस्टां बनन लगी पेइयां, ते कुदी पैह्ले बननी?" मुफ्त बनानी होवे ते कौन नहीं त्यार होई जंदा? हून थुआड़े पिंडा च गै कोई स्कीम आई जाए भी मुफ्त इक इक कोठी बनाई लैओ, ते थुआड़े च केह्ड़ा मना करने आह्ला, पैह्ले दस्सो। बेशक जिन्नी मर्जी थुआड़ी शैल बनी दी होग, तुस ना करदे ओ मुफ्ता लेई? बेशक बनी दी होग, भावें आखदे इक फ्लैश गै बनवाई लैन्ने आं, मुफ्त बनानी ऐ। सारे त्यार होई गे। भगवान ने सोचेआ, "हून कि'यां खलासी करां? इ'नें लोकें कोल कि'यां खलासी करां? एह् ते मतलबी लोक न। मी ते नामदेव दा कोठा बनान आए दा, जेह्ड़ा भजन करदा मेरा, जेह्ड़ा ओह्दा भजन करदा, ओह्दे कन्नै कन्नै मुरली आह्ला चलदा ऐ महाराज जी, ओह्दे पिच्छे पिच्छे भगवान चलदा ऐ।" जिसलै इन्नी गल्ल आखी ते भगवान ने खलासी करानी ही लोकें कोलों। भगवान ने आखेआ, "नामदेव, मी ओह्दी कोठी फ्री बनाना जेह्ड़ा अपने आह्ली अग्ग लाइयै ते फूकी जाए।" जेह्ड़ा अपने आह्ली अग्ग लाइयै पैह्ले फूकी जाग, ओह्दी बनग। नामदेव ने आखेआ, "भाई जाओ, अपने अपने कोठे गी अग्ग लाई ओड़ो।" पर इन्ना कुसी विश्वास हा, इन्ना सिर्फ नामदेव गी विश्वास। बाकी आह्ले थोड़े। लोक आखन लगे, "एह्दा एड्रेस नहीं पता, कोई लैना नहीं देना नहीं, ऐवें फूकियै एह्दे कोल बी जागे।" सारे लिस्टां पाड़ी ओड़ियां, आखन लगे, "नोह चाहिदी उ'ऐ खरी ऐ पैह्ली।" भगवान ने खलासी कराई। जिसलै नामदेव दी कोठी बनी ना, बड़ी शैल कोठी ही, ते नामदेव गी घर आह्लें कड्ढी ओड़े दा हा घरा। जिसलै कोठी बनी ते मां बी I गेई, "में नामे बिच गै जाना।" सारे रिश्तेदार आन लगी पे, मबारखां देन आन लगी पे। कोठी बनी गेई, कोई पुच्छा दा किन्ना खर्चा होया, किन्ने पैसे लग्गे। तुसें पता जिसलै शैल कोठी बने ते फिर लोक आन लगी पौंदे। नामदेव ने सोचेआ, भला स्यापा बनेआ ई, जिसलै कोठी नहीं ही उसलै चार मालां फेरी लैंदा हा, जदुआं दी कोठी बनी दी मबारखां गै नहीं मुक्का दियां। एह्दे कोल कोठी नेईं होंदी ते खरी। भगवान कोठी बनाइयै गे। नामदेव ने सोचेआ कि कोठी भक्ति दे विच विघ्न ऐ, जना खना मबारखां देन आई जा दा ऐ, भजन नहीं करन देआ दे रिश्तेदार, एह् लोक। भगवान बनाइयै गेआ, नामदेव ने अग्ग लाई ते फूकी ओड़ी। भगवान बनाइयै गेआ, नामदेव अग्ग लाइयै फूका दा। आखा दा, "मिगी कोठी निं चाहिदी, ओह् पुल्ली खरी जेह्दे बिच भजन ते होंदा।" नामदेव दी बनाई छपरी ते धन्ने दियां गवां चाहिदियां। मलंग होंदे न महाराज जी, इ'यै जेह्ड़े भगत होंदे ना, ओह् परवाह निं करदे कुसै दी। क्योंकि उं'दे कन्नै रब्ब होंदा ऐ, ओह् मता मंगदे गै निं ऐ, उ'नेंगी मता चाहिदा गै निं होंदा। जिन्ना मता थुआड़े कोल होग, इन्ने तुस ज्यादा फसे दे होगे। एह् पक्की गल्ल ही। जिन्ना मता थुआड़े कोल कुछ होग, इन्ने जंजाल च मते खुब्भे दे होगे। केह् आखना, "भगवान, इन्ना हारा देआं जेह्दे कन्नै गुजारा होई जाए, तेरा भजन करी लैं भगवान।" मता निं मंगना। देने गी ते ओह्दे कोल कोई कमी गै निं ऐ, देने गी ते ओह् बड़ा कुछ देई ओड़दा, पर उस देने दा फायदा केह् ऐ जेह्ड़ा तुसें गी कुतै सत्संग च निं बौह्न देआ दा? उस देने दा फायदा केह् ऐ जेह्ड़ा तुसें गी घड़ी कोई नाम निं जपन देआ दा? केह् करना ओकड़ा लैना महाराज? की लेआ चाहिदा जेह्दे कन्नै मालका तेरा भजन होई जाए, परमात्मा। नामदेव ने फिर कुल्ली पाई लेई, कोठी फूकी ओड़ी। भगवान बनाइयै गेआ, नामदेव ने अग्ग लाई ओड़ी। जिसलै फिर सड़ी गेई ते फिर सारे नट्ठी गे, कोई निं लागै रेहा। नामदेव फिर नाम जपना शुरू करी बैठा। इक दिन केह् करेआ, रुट्टी बनाइयै ना आखन लगा, "भगवान, बड़ा चिर होया हा प्रभु, हून बुड्ढा होई गेआ, कुतै दर्शन देई ओड़।" ते भगवान बथेरे बारी आए दे, कोई पनसोए थोड़े हे। भगवान ने आकाशवाणी कीती, "जा नामदेव, 70 बारी तेरे घर आया, 70 बारी तेरे घर आया, तू पहचानी नहीं सकेआ। जा, सवेरे जिसलै तू मिगी भोग लागा ना, तेरी रुट्टी खान औना।" भगवान ने आखेआ, "सवेरे तेरी रुट्टी दा भोग लान औङ मी।" नामदेव फुलके बना दा, ते फुलके बनाइयै पूने च लपेटियै ना, ते ठौकरें अग्गें रक्खे, ते घ्योआ दा कुज्जा लैन गेआ, ते चुपड़ी चुपड़ियै भगवान गी खलांग। फुलके रक्खे ठौकरें अग्गें, घ्योआ दा कुज्जा लैन गेआ, पिच्छू दा इक कुत्ता आया ते सारे फुलके चुक्कियै लेई गेआ। कुत्ता फुलके चुक्कियै लेई गेआ। नामदेव घ्योआ दा कुज्जा लेइयै पिच्छे पिच्छे दौड़ा दा। केह् आखा दा, "ठाकुर जी, सुक्कियां निं खाएओ, चुपड़ियै खाएओ।" कुसी आखा दा? कुत्ते गी। महाराज जी, कुत्ते च भगवान माया हा नामदेव। नामदेव घ्योआ दा कुज्जा लेइयै पिच्छे दौड़ा दा, आखा दा, "भगवान जी, सुक्कियां निं खाएओ, चुपड़ियै खाएओ।" अग्गें अग्गें कुत्ता दौड़ा दा, पिच्छे पिच्छे नामदेव दौड़ा दा, कुज्जा लेइयै घ्योआ दा, ठेडा लग्गा, डिग्गी पेआ, गोडे उप्परा लहू बगेआ, अंदरा आवाज आई, "ओ मुरली आह्लेआ, सुक्कियां निं खायां, चुपड़ियै खायां।" जिसलै अंदरा आवाज आई ते उस कुत्ते दे बिच्चा बंसी आह्ला प्रगट होई, मुरली आह्ला प्रगट होई। कुत्ते च भगवान प्रगट होई। नामदेव दा इतिहास ऐ कलयुग दे विच। कुत्ते च भगवान प्रगट होई। पर कुत्ते च भगवान की मिलेआ नामदेव गी? कि नामदेव दियां रुट्टियां कुत्ता लेई गेआ, ते ओह् कोई डांग लेइयै थोड़े दौड़ेआ पिच्छे, ओह् घ्योआ दा कुज्जा लेइयै दौड़ेआ ते चुपड़ियै खाएं। ते जे कुतै थुआड़ा कुत्ता रुट्टियां लेई जाए, तुस घ्यो लेइयै दौड़ो, तुस चुंगें आह्ली दुआ देइयै मारी ओड़ो उसी। जां गलत गल्ल? तुस दस्सो, जे थुआड़ियां रुट्टियां कुत्ता लेई जंदा ते तुस घ्यो लेइयै दौड़दे? फिर कुत्थूं लब्भना भगवान? भगवान उ'नें लभदा जि'नें कुत्ते बिच भी रब्ब लब्भा दा। महाराज जी, इस करियै में तां आखा दा, जे भगवान गी पाना ते जे घ्यो जोड़े दा ते कुत्तें गी पाई ओड़ो, जेह्ड़े फिर आखने इत्थै। चलो, कुत्ते ते तगड़े होन बेचारे, पर मैं सना दा हा, नामदेव गी कुत्ते च भगवान मिले। लास्ट च कोठा भी बनाई गेआ, नहीं पता लग्गा, लास्ट च कुत्ते च मुरली आह्ला प्रगट होई, क्योंकि अंदर साफ होई गेदा। जिसलै बंदे दा अंदर साफ होई जाए, ते उसी हर कुसै बिच भगवान दे दर्शन होन लगी पौंदे। ईश्वर दे दर्शन। किते आ मी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। भगवान आखदे, मैं गरीबों का यार हूँ, मैं दुखियों का यार हूँ। मेरा कन्हैया दुखियें दा यार ऐ, गरीबें दा यार ऐ। किते आ मी मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। हरी बोल। ताड़ी मारनी मिट्ठी मिट्ठी। श्री राधे। तुस सोह्ना सोह्ना हसदे ओ, साडे दिलां विच बसदे ओ। तुस सोह्ना सोह्ना हसदे ओ, साडे दिलां विच बसदे ओ। साडे दिलां विच बस गए ओ, मैं कड्ढेआ नहीं ओ जांदा। साडे दिलां विच बस गए ओ, मैं कड्ढेआ नहीं ओ जांदा। किते आ मी मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। हरि बोल। जय हो, हरि बोल। सब आसां मुक्कियां ने, डोरां तेरे उत्ते सुट्टियां ने। सब आसां मुक्कियां ने, डोरां तेरे उत्ते सुट्टियां ने। साडियां डोरां कच्चियां ने, इक बार चले आओ। साडियां डोरां कच्चियां ने, इक बार चले आओ। किते मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। पुच्छी जा हाल गरीबां दे। पुच्छी जा हाल गरीबां दे। श्री राम जी। हरि बोल। जय हो। मंदे हाल उन्हां दे ने, जिन्हों सतगुरु नहीं मिलेआ। मंदे हाल उन्हां दे ने, जिन्हों सतगुरु नहीं मिलेआ। असां कर्मां वाले आं, सानूं हारां वाला श्याम मिलेआ। असां कर्मां वाले आं, सानूं मुरली वाला श्याम मिलेआ। किते आ नी मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। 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 बोलो शंकर भगवान की जय। तो कंस आखन लगा कि उसी मूंह मंगा नाम दित्ता जाग, जेड़ा कृष्ण गी मारे। पंजें दिनें दे कृष्ण हन उसले। किन्ने दिनें दे? 5 दिन। छेमां दिन लग्गे दा। जिसले नाम आखेआ ते पूतना खड़ी होई। सोचन लगी, नाम थ्होना। पूतना आखन लगी, राजा, एह् कम्म मिगी सौंपी ओड़, बच्चे मारने आह्ला कम्म तू मिगी सौंपी ओड़। मैं सारी उम्र लोकें दे बच्चे गै मारे ने, एह् मेरे लेई कोई बड़ा बड्डा कम्म ऐ। कंस ने आखेआ, पूतना, जे तू कृष्ण गी मारी आए ते तुगी मूंह मंगा नाम। पूतना चली पेई अज्ज बंसी आह्ले गी मारने वास्ते। पूतना जि'यां जमुना दे पार पुज्जी ना गोकुल, पूतना ने अपना रूप बटाई लेआ। राक्षसानी दा रूप छोड़ेआ ते 16-17 सालें दी कुड़ी बनी गेई, लाड़ी बनी गेई। हत्थें चूड़ा पाई लेआ, झुंड कड्ढी लेआ। चली पेई गोकुल दी गलियें च फिरा दी। वैसे बी लोक नमीं लाड़ियें पर शक्क नहीं करदे कि डैना होना। ज्यादा लोक बुड्ढियें गी गै डैना। बुड्ढियें गी ते लोक घरें बी नहीं बड़न दिंदे। डैना नहीं बचैरियां होंदियां, सिर्फ बुड्ढियें दा मूंह डराउना होई गेदा। बुड्ढा होई जाए बंदा ते कुदरती मूंह ओह्दा इ'यां होई गेदा होंदा, डरने आह्ला। लोक आखदे डैन ही ऐ। मैं सना दा हा कि नमीं लाड़ी बनी गेई, गलियें च फिरा दी, लोक आखा दे कोई लक्ष्मी आई। नंद बाबा दे घर लक्ष्मी जा। महाराज जी, अग्गे माता जशोदा दे घर आनंद उत्सव होआ। गोपियां नच्चा दियां, गा दियां, कृष्ण गी चुक्की चुक्कियै फेरा दियां। ते चोरा दा दाऽ जेह्ड़ा ओह् मेले बिच लग्गा। पूतना बी जाई बड़ी। पूतना मन्ने दी राक्षसनी ते थने गी जैह्र लाए। जैह्र मलियै गेई। माता जशोदा ने सोचेआ, कुसै दी नमीं नूंह् होनी, माता जशोदा ने पूतना दी गोदी च पाई। पूतना ने कृष्ण गी चुक्केआ ते बाह्रा गी लेई गेई। थने गी जैह्र मले दा। महाराज जी, कालकूट नां दा जैह्र मलियै आई। जि'यां कृष्ण दे मूंहा बिच पाया ना, भगवान कृष्ण ने ऐसी सीकर मारी, पूतना दा दुद्ध के पीता, पूतना दे प्राण पीना शुरू करी। पूतना तड़फा दी, तड़फा दी पूतना। पंजें दिनें दे कृष्ण, पूतना आखा दी, "सोड़ कान्हा सोड़।" भगवान आखा दे, "मैं उसलै सोड़ना जिसलै मारी ओड़ना, हून नहीं सोड़दा।" तड़फदे तड़फदे पूतना उस जगह डिग्गी जित्थै कंस दा बड़ा बड्डा बाग, बड़े सैल पक्के दे फल, बड़ा सोह्ना बाग। कंस इन्ना पापी ही, उस बागा दे फल कुसै साधु ब्राह्मण गी नहीं खान दिंदा। भगवान ने पूतना गी उत्थै मारेआ। 1 योजन पूतना दा शरीर, 4 करोड़, इत्थूं कोलू लेइयै दनेरे सिरा पूतना दा शरीर। जित्थै पूतना डिग्गी, पूरा बाग बी उजड़ी गेआ। भगवान ने ओह् बाग की जुआड़ेआ? भगवान ने आखेआ, "जिस बूह्टे दा फल साधु ब्राह्मण दे कम्म निं आवै, ओह् बूह्टा रक्खियै करना की?" उस्सा मौके उत्थै पूतना मारी, छाती पर कृष्ण खेला। ग्वाले सारे कंस गी टैक्स देन गेदे ते गोपियां घर। सारियां गोपियां जमना आह्ले पासै दौड़ियां, दिक्खेआ ते इत्थै बड़ी बड्डी राक्षसनी मरी दी। राजा परीक्षित पुच्छा दे, "गुरु जी, एह् पूतना गी भगवान ने मुक्ति देई ओड़ी, जैह्र मलियै आई दी। पूतना गी कृष्ण ने ओह् मुक्ति दित्ती जेह्ड़ी मुक्ति माता यशोदा गी दित्ती। जैह्र देने आह्ले गी भगवान ने अपने घर भेजी ओड़ी। फिर बंदा कृष्ण दी भक्ति नहीं करे। ओह् जैह्र लाइयै आई दी, उसी भी मुक्ति देआ दा भगवान। जेह्ड़ी मुक्ति माता यशोदा गी दित्ती, उ'ऐ मुक्ति पूतना गी दित्ती।" राजा पुच्छा दा, "गुरु जी, पूतना कौन है जिसी भगवान ने मुक्ति देई ओड़ी? इन्न केह्ड़ा पुन्न कीते दा?" सुखदेव भगवान आखा दे, इ'यै ले प्रश्न जेह्ड़े पैह्ले लोक करदे हे, जेह्दे बिच्चों भगवान दी कथा निकलदी। ते अजकल जेह्ड़े प्रश्न लोक करदे, इक दिन कथा च मिगी इक बुड्ढी आखा दी ही, "शास्त्री, दिक्खां भला मेरे दाढ़ा पीड़ होआ दी ऐ?" भई दस, दाढ़ा पीड़ तेरे होआ दी, मिगी कि'यां पता लग्गना? दस्सो। हून दाढ़ा पीड़ थुआड़े होआ दी होऐ ते मिगी कि'यां पता लग्गना कि दाढ़ा पीड़ होआ दी थुआड़े? इ'यै लेइयां ते गल्लां करदी। जि'यां कोई शास्त्री अंतर्यामी होंदा नी, तो मी सना दा हा, उस्सा समें भगवान सुखदेव मुनि आखा दे, "राजन, पूतना पिछले जन्म च राजे बलि दी कुड़ी, रत्नावली। जिसलै बामन भगवान निक्के जे राजे बलि दे घर गे, पूतना चवारे पर चढ़ियै दिक्खा दी। जिसलै उन्नै कृष्ण गी दिक्खेआ, भगवान गी दिक्खेआ, पूतना दे मना च विचार आया, कदें मेरा पुत्तर होवे ते मैं इसी दुद्ध पलैं। भगवान ने मुंडी ल्हाई, उन्नै आखेआ, इस जन्म च नहीं, जिसलै कृष्ण बनियै आऊं ते तेरा दुद्ध पीऊं। उस बामन भगवान ने जिसलै विराट रूप धारियै राजे बलि कोलू त्रै पैर धरती मंगियै सब कुछ खोही लेआ, ओह्दे पिता गी बन्नी ओड़ेआ, ते पूतना राजे बलि दी कुड़ी दे मना च आया, "एह् ते बड़ा शरारती ऐ, मेरा बस चले ते तुगी जैह्र देइयै मारां।" भगवान ने आखेआ, "जैह्र बी देई लैयां ते सब कुछ करी लैयां, कृष्ण अवतार च तेरी मनोकामना मैं पूरी करूं।" ओह् राजे बलि दी कुड़ी ही पूतना, जिसी भगवान ने मुक्ति दित्ती। उस्सा समें 120 दिनें दे कृष्ण जिसलै भगवान ने सटकासुर मारेआ, माता यशोदा ने, कृष्ण ने करवट बदली, करवट बदलने दा माता यशोदा ने उत्सव मनाया। सारियां गोपियां सद्दियां, सोचन लगी, कन्नै रुट्टी खलाई ओड़नी आं ते कन्नै कोई थोड़ा जेहा कीर्तन सत्संग करा जो होई जा। जशोदा मैया ने गोपियां सद्दियां, सारियां कीर्तन सत्संग करा दियां हां, नच्चा दियां हां। इक राक्षस आई ऐ जिसदा नां शकटासुर, पूतना दा भ्राऽ बदला दा। दुद्ध देहीं दी मटकी आह्ली इक गड्डी ही, शकटा हा, ओह्दे च ओह् राक्षस बेही गेआ कि कृष्ण गी बी मारना ऐ। कृष्ण पंघूड़े बिच, माता जशोदा ने पंघूड़े च पाए दा हा, राक्षस बिच बैठे दा। भगवान ने दिक्खेआ, राक्षस मिगी मारन आए दा। भगवान ने पंघूड़े च दुद्ध पीने दे ब्हाने इ'यां लत्तां संडियां, जोरी इक पैर उस शकटे गी मारेआ, उस गड्डी गी मारेआ, जेह्ड़ी दुद्ध देहीं आह्ली गड्डी ही। पूरी गड्डी गै फिद्दियां फिद्दियां होई गेई। दुद्धा देहियां मटकी दियां सब कुछ डुल्ली गेआ। बिच्चा इक बड़ा बड्डा राक्षस मरे दा निकलेआ। सारियां गोपियां कट्ठियां होइयां, ग्वाले कट्ठे होए, एह् कु'न मारेआ? एड्डा बड्डा राक्षस कु'न मारेआ? गड्डी कु'न तोड़ी? निक्के निक्के ग्वाले खेला दे हे, आखा दे, "साढ़े सामने कन्हैया ने पैर मारेआ ते गड्डी टुट्टी।" पर कु'न मन्ने? 120 दिनें दा कृष्ण थोड़े मारी सकदा। शकटासुर गी मुक्ति देई ओड़ी भगवान। राजा परीक्षित पुछदे, "गुरु जी, एह् शकटासुर कु'न है जिसी भगवान ने मुक्ति देई ओड़ी?" सुखदेव मुनि सना दे, "राजन, हिरण्याक्ष राक्षस दा इक पुत्र है शकटासुर पिछले जन्म। एह् इक दिन लोमस मुनि दे आश्रम च टुरी, उत्थै जाइयै ते ओह्दा बाग जुआड़न लगी पेआ। जिसलै बाग जुआड़न लगी पेआ, उस लोमस मुनि ने श्राप देई ओड़ेआ, "जा मूर्खा, राक्षस बनी जा।" ते उन्न पैर फड़ी ले, "महाराज जी, एह् राक्षस योनि च मेरी मुक्ति कि'यां होग?" उस संत ने आखेआ, "जा, जिसलै कृष्ण अवतार होग ते ओह्दे दर्शन करियै तुगी मुक्ति होई जाग, ओह्दे हत्थें मरने कन्नै तुगी मोक्ष प्राप्त होई जाग।" भगवान ने उसी भी मुक्ति देई ओड़ी। फिर 6 महीने दे कृष्ण जी ने तृणावर्त गी मारेआ। इक राक्षस होर आया, कृष्ण गी अंधी तूफान लेइयै मूंढे उप्पर चाढ़ेआ ते दूर आकाश उप्पर लेई गे। ते उप्परा बी कृष्ण गी संडियै मारना, भगवान ने उप्पर गै गला दबाई ओड़ेआ, तृणावर्त गी मारी ओड़ेआ। अज्ज कृष्ण लीला करा दा ऐ, देवते बार-बार दिक्खन आवा दे भगवान दी लीला गी। भगवान ने आखे दा ना कि मैं इस धरती उप्परा सारे राक्षस खत्म करी ओड़े, धरती गी मैं साफ सुथरा करी ओड़े। जिसलै बी इस धरती पर राक्षसें दा ज्यादा जोर होई जाए, पाप ज्यादा बधी जाए, ते फिर भगवान अवतार लैंदे, भगवान इस धरती पर अवतार लैंदे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। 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 कृष्ण लाल। उसलै इ'यै कीर्तन होंदा, गोपियां इ'यै कीर्तन करदियां, "राधे राधे गोविंद गोविंद राधे।" घर घर एह् कीर्तन होंदा, कृष्ण दा नां, राधे दा नां, इ'यै बंदे दा कल्याण करदा। तो मैं सना दा हा कि उस समें इक दिन भगवान ने इ'यां मिट्टी दा टुक्कर लेआ ते मूंहा च पाई लेआ। मिट्टी दा टुक्कर जिसलै मूंहा च पाया, ग्वालें जाइयै चुगली लाई माता जशोदा कन्नै कि अज्ज कन्हैया ने मिट्टी खाद्धी। माता जशोदा ने जिसलै आखेआ, "मूंह बाक, तू मिट्टी खाद्धी?" जिसलै भगवान कृष्ण ने मूंह बाकेआ ते मूंहा दे विच भगवान ने सारा ब्रह्मांड माता जशोदा गी मूंहा च दस्सी ओड़ेआ। शिव जी, ब्रह्मा, इंद्र, नदियां, समुंदर, पर्वत, सब कुछ कृष्ण दे मूंहा च। भगवान ने सारी दुनिया गै अपने मुंहा च दस्सी ओड़ी माता जशोदा गी। माता जशोदा चक्कर खाइयै ते डिग्गी पेई, आखन लगी, "मी केह् दिक्खा दी आं?" बेहोश होई गेई। कृष्ण ने दस्सेआ कि सारा संसार मेरे अंदर ऐ, सब कुछ मेरे अंदर ऐ, मेरे कोल बाहर कुछ नहीं ऐ। एह् जेह्ड़ी कथा होआ दी ऐ थुआड़े, बी भगवान दे अंदर होआ दी। बेशक तुसें नेईं मुरली आह्ला लब्भा दा, पर मुरली आह्ले गी तुस सारे लब्भा दे कथा च बैठे। माता जशोदा गी सारा ब्रह्मांड मुंहा दे विच दस्सेआ। जित्थे कृष्ण ने माता जशोदा गी मुंहा विच पूरा ब्रह्मांड दस्सेआ, उस जगह दा नां पेई गेआ ब्रह्मांड घाट। अज्ज बी 10-10 रपेऽ दी मिट्टी उत्थे मिलदी, लोक लेआंदे जमुना दे किनारे। जेह्ड़े गेदे होने उ'नेंगी पता होना। गे वृंदावन नेईं? गेदे न? ब्रह्मांड घाट, रमन रेती दे कोल ब्रह्मांड घाट। जिस जगह च भगवान ने जेह्ड़ी लीला कीती, उस जगह दा ओह् नाम ऐ। आखदे उस समें पूरा ब्रह्मांड भगवान ने अपने मुंहा च दस्सेआ माता जशोदा गी। फिर मां ने कृष्ण गी उखली कन्नै बन्नी ओड़े। एह् बाहर जंदा, मिट्टी खंदा ऐ, उखली कन्नै बन्नी ओड़ेआ। आपूं कम्म लगी पेई। नंद बाबा दे बेड़े दो बड़े बड़े बड्डे वृक्ष न। भगवान इ'यां उखली गी कसूतड़ियां मारदे आए, उखली दौनें बूह्टें दे विच फसाई। भगवान ने जोरियै त्रिट्टी मारी, दोए दी दोए मुंडा बूह्टे पुट्टियै ते ख'ल्ल सुट्टी ओड़े। उ'नें बूह्टें विचों दो देवता निकले, जिनें कृष्ण दियां चार पकरमां लेइयां ते सिद्धा बैकुंठ गी चली गे। प्रणाम कर। राजा परीक्षित पुछदा, "गुरु जी, एह् दो वृक्ष कौन हन जिनें कृष्ण ने जिनेंगी मुक्ति देई ओड़ी?" सुखदेव मुनि सना दे कि राजन, एह् वृक्ष नहीं, एह् दो देवता। कुबेर दे दो पुत्तर हन। इक दिन कुतै न्हा दे हे, उद्धरें कुतै देवल ऋषि आई, उ'नें उसी प्रणाम नहीं कीता, इ'यां नंगे गै खड़े रेह्, आकड़े दे रेह् संत अग्गें। संत ने आखेआ, "ओ देवते होइयै तुसेंगी संतें गी प्रणाम करना नहीं औंदा, आकड़े दे रेह् ओ, खड़े रेह् ओ, जाओ वृक्षें आंगर लेखा खड़े रेह् ओ, दोए वृक्ष योनि च उठी आओ। कोई साधु ब्राह्मण आवे ते उसी प्रणाम करनी, इ'यां खड़े नहीं रौह्ना, जेह्ड़ा खड़े रौंह्दा ओह् वृक्ष योनि च जंदा, हजारां साल ओह् वृक्ष बनी रौंह्दा। जाओ दोए वृक्ष योनि च चली जाओ।" ओह् दोए देवता उस साधु दे पैरें डिग्गी पे, "महाराज, साढ़ी इस वृक्ष योनि च कदूं मुक्ति होग? कल्याण करो।" संत गी दया आई गेई। संत ने आखेआ, "जाओ, जिसलै द्वापर युग च कृष्ण अवतार होग, ओह् तुसें दौनें गी मुक्ति देग, फिर तुस दोबारा स्वर्ग गी जागे ओ।" अज्ज ओह् दोए वृक्ष नहीं, देवता हा, उ'नें कृष्ण दियां पकरमां कीतियां, मत्था टेकेआ ते बैकुंठ गी चली गे, स्वर्ग गी चली गे। दौनें मुक्ति। उस जगह दा नाम पेआ उखल बंदर, जित्थे 84 खंभे आह्ला मंदर है ना, 84 खंभे आह्ला मंदर। ओह् जेह्ड़े 84 खंभे न, ओह् कुसै मिस्त्री ने नहीं बनाए दे, ओह् विश्वकर्मा ने कृष्ण लेई बनाए दे। अज्ज बी ओह् 84 खंभे हैन। 80 खंभे विश्वकर्मा ने बनाए दे, चार खंभे जेह्ड़े ओह् ब्रह्मा ने बनाए दे, जेह्ड़े सैंटर आह्ले बिच, जेह्ड़ा कृष्ण नंद बाबा दा महल ऐ, 84 खंभे आ। ओह्दे सामने गै अग्गें उखल बंदन जगह ऐ, जित्थे भगवान ने एह् लीला कीती। फिर भगवान अज्ज पैह्ले दिन बच्छू चारन जा दे। निक्के निक्के बच्छू, निक्के निक्का कृष्ण, निक्के निक्के पैर, निक्के निक्के हत्थ, पैरें पंजेबां, नंगे पैरें, निक्की जेही उप्पर बुचड़ी, मोर पंख बिच दित्ते दा, मोर मुकुट लग्गे दा। अज्ज कन्हैया पैह्ले दिन बच्छू चारन जा दा। सारियां गोपियां कोठे उप्पर चढ़ियै दिक्खा दियां कृष्ण गी। नीला नीला रंग कृष्ण दा, निक्के निक्के ग्वाले, निक्का निक्का कृष्ण ऐ। कदें बच्छुएं दी दुंब खिच्चा दा, कदें बच्छुएं कन्नै खेला दा। बच्छू चारन जा दा पैह्ले दिन। तो सारियां गोपियां कोठे पर चढ़ियै कृष्ण गी दिक्खन लगी पेइयां, क्योंकि ओह् श्याम सुंदर। सोटी सोटी गइयां, सोटे सोटे ग्वाल, सोटो सो मेरो मदन गोपाल। निक्का जेहा कृष्ण, बड़ा शरारती, बच्छुएं दी दुंब फड़ा दा, बच्छू लेइयै अज्ज जमुना आह्ले पासै जा दा। सारियां गोपियां कोठे पर चढ़ियै दिक्खा दियां। घास खाए गइयां, दूध पिए। बोलो, घास खाए गइयां, दूध पिए। थुआढ़ा बर्त ते नहीं है अज्ज? माता अक्षय तृतीया दा बर्त रक्खे दा, पानी दे तुसें पंज पंज गलास पी ओड़ेआ। मिट्ठा पानी ही ते बोला दे हैनी तुस। मिगी इक गल्ल चेता आई बोलने आह्ली, सनां जां रैह्न? इक बारी दिल्ली इक मातमदारी होई। तेरा तवियां किनारे हरा बाले दा डेरा, सानू मिल जायो नाल श्यामा, सानू मिल जायो नाल श्यामा। तवियां किनारे हरा बाले दा डेरा, तवियां किनारे हरा बाले दा डेरा, सानू मिल जायो नाल श्यामा। सानू मिल जायो नाल श्यामा। हरि बोल। जय हो, ताड़ी मारिए। हरि बोल। औंसियां पावां नाले काग उडावां, औंसियां पावां नाले काग उडावां। हो गया हाल बेहाल श्यामा, हो गया हाल बेहाल श्यामा। तवियां किनारे हरा बाले दा डेरा, तवियां किनारे हरा बाले दा डेरा, सानू मिल जायो नाल श्यामा, सानू मिल जायो नाल श्यामा। जय हो। हरि बोल, जय हो। हरि बोल। इधर मैं देखां श्यामा, इधर मैं देखां, इधर मैं देखां श्यामा, इधर मैं देखां, लंघ गया केड़े राह वे श्यामा, लंघ गया केड़े राह वे श्यामा। तवियां किनारे हरा बाले दा डेरा, तवियां किनारे हरा बाले दा डेरा, सानू मिल जायो नाल श्यामा, सानू मिल छामां। मैं सना दा हा, दिक्ख लै, दिल्ली आह्ली बुड्ढी ने सोडा लेई आंदा। सोडा गै पलाए दा हा इत्थै, सोडा नांऽ लैंदे बुड्ढी इत्थै पुज्जी। ओह् पीला पीला थुआड़े लेई, चिट्टा चिट्टा साढ़े लेई। जय हो, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। इधरों भी आया श्यामा, इधरों भी आजा, इधरों भी आजा श्यामा। भी आजा। ओ चढ़ जाए मैनूं चाऽ वे श्यामा। चढ़ जाए मैनूं चाऽ वे श्यामा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। तवियां किनारे हारां वाले दा डेरा। सानू भी लै जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल श्यामा। जय हो, हरि बोल। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। हरि बोल श्री राधे। जय हो। हरि बोल। इधर मैं देखा श्यामा, इधर मैं देखा, इधर मैं देखा श्यामा, इधर मैं देखा। ओ लंघदिया केड़े राह वे श्यामा। लंघदिया केड़े राह वे श्यामा। जमुना किनारे मुरली वाले दा डेरा। जमुना किनारे मुरली वाले दा डेरा। ओ सानू भी लै जायो नाल श्यामा। सानू भी लै जायो नाल श्यामा। जय हो, हरि बोल। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जय हो, जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। माता भी रोवे तेरा पिता भी रोवे, माता भी रोवे तेरा पिता भी रोवे। ओ रोवे सारा संसार श्यामा। रोवे सारा संसार श्यामा। तवियां किनारे मुरली वाले दा डेरा। तवियां किनारे मुरली वाले दा डेरा। सानू भी लै जायो नाल श्यामा। बकासुर कंजूस बंदे गी आखदे। सुखदेव मुनि आखा दे, बकासुर मीन कंजूस बंदा। कंजूस नहीं, पखंडी बंदा। आखदे नी, बड़ा बगला भगत बने दा। भगवान दे नां च पखंड नहीं करना। जेह्ड़े लोक भगवान दे नां च पखंड करदे, भगवान आखदा उंदी शक्ल नहीं दिखदा। बकासुर नहीं बनना। केईं लोक होंदे ना, इ'यां बड़ा पखंड करदे। इ'यां सादे जे बनी रौह्ना, सिंपल जे बनी रौह्ना, कोई तुसेंगी जाने पहचाने नहीं कि तुस भगवान दा नां लैना। बकासुर नहीं बनना। बकासुर मीन च पखंड। लोक आखदे नी, बगला भगत बने दा। बगला इक पैरा पर खड़ोते दा होंदा ते ध्यान मच्छियें आह्ले पासै होंदा, कुल्लै मच्छी लब्भे ते निंगला। इ'यां गै केईं बड़े पखंडी बने दे होंदे भगवान दे नां च। पखंड करने आह्ले गी भगवान नहीं मिलदा। भगवान ने पखंड गी मारेआ। आखदे बकासुर गी मारने दे बाद च भगवान जिसलै बच्छू चारियै वापस आवा दे हे, इक बड़ा बड्डा सांढ जेह्ड़ा ओह् कृष्ण दे साने च मिली। बड़े त्रिक्खे त्रिक्खे सिंग, ओह् राक्षस, ओह्दा नां हा वत्सासुर। बड़ा बड्डा सांढ इ'यां डंके ते केईं गवां त्रुई पेइयां ओह्दी आवाज गी सुनी। कृष्ण बलराम गी आखा दा, "भैया, एह् सांढ पैह्ली बारी दिक्खेआ।" बलराम आखा दा, "कन्हैया, एह् सांढ निं ऐ, साना दे रूप विच कोई राक्षस ऐ, सानू मारने गी आया।" भगवान आखा दा, "फिर सारे जने मेरे पिच्छे होई जाओ।" सारे ग्वाले पिच्छे कीते, निक्का जेहा श्याम सुंदर क्या लीला करा दा महाराज। जि'यां कृष्ण ने इ'यां पितंबर बन्नेआ लक्का दे दुआले, मोर मुकुट कस्सेआ, बंसरी ते धुन्नी, भगवान जि'यां अग्गे होए ना, ओह् सांढ कृष्ण गी मारने गी दौड़े। सांढ है गै नहीं ही, ओह् राक्षस। भगवान ने इ'यां दौनें सिंगें दा फड़ी लेआ ते सिरा कन्नै सिर लेआ जोड़ी। जि'यां दो सांढ भिड़दे, इ'यां भिड़न लगी पेआ भगवान। कदें सांढ कृष्ण गी पिच्छे लेई जंदा, कदें कृष्ण सांढा गी पिच्छे लेई जंदा। काफी देर उसी खलांदे रेह् भगवान, सिंगें दा फड़े दा। सांढ जीभ कड्ढी बैठा, कुतै सिंग छोड़े ते में नट्ठां। पर भगवान आखदा, जिसी फड़ी लैना, उसी छोड़दा नहीं। लालां बगाई बैठा। भगवान ने इ'यां दुंबा दा फड़ेआ, इ'यां सिरा परा छंडियै मारेआ परें, उस सांढा दे प्राण कड्ढी ओड़े। जिसलै सांढ मारेआ ना, ते सारी बलादरी ने भगवान गी सेकी ओड़ेआ। जेह्ड़े ब्रजवासी लोक, उ'नें भगवान गी बलादरी चों बाहर कड्ढी ओड़ेआ। आखन लगे, "कृष्ण पापी ऐ, इन्न सांढ मारेआ, साढ़े च गऊ दी हत्या जेह्ड़ी ऐ, ओह् कृष्ण गी लग्गी ऐ।" जि'यां साढ़े कोल कुतै गौ सांढ मरी जाए ते लोक आखदे, "जा गंगा न्हाई आ," आखदे नी? इ'यां गै सारे आखा दे, "कृष्ण ने सांढ मारेआ, कृष्ण पापी ऐ।" एह् दुनिया महाराज जी, एह् भगवान गी बी नहीं बख्शदी। यशोदा मां आखा दी, "कन्हैया, तुगी केह् लोड़ ऐ पंगे लेइयै?" आखा दा, "मां, मी सांढ थोड़े मारेआ, मी ते इक राक्षस मारेआ। जिन्ना चिर ओह् सांढ रेहा, मी नहीं मारेआ। जिसलै ओह् राक्षस बनेआ, ते फिर मी मारेआ।" जिसलै बलादरी चों बाहर कड्ढी ओड़ेआ, भगवान आखा दा, "चलो, मिगी डन्न लाओ भाई, कोई जुर्माना पाओ।" पिंडा दे लोकें केह् जुर्माना पाया ब्रजवासियें? आखन लगे, "कृष्ण, जा पैह्ले गंगा न्हाई आ, ते फिर तुगी बरादरी च शामिल करां। पैह्ले तीर्थें पर न्हाई आ।" भगवान आखा दा, "कैसे पागल न एह्, सिद्धे सादे लोक, जेह्दे चरणें चों गंगा निकली दी, उसी गंगा न्हान भेजा दे। जेह्दे पैरें चों गंगा निकली दी, उसी गंगा न्हान भेजा दे।" भगवान ने उस्सै मौके तीर्थ राज प्रयाग गी बुलाया, जेह्ड़ा तीर्थें दा राजा प्रयाग हा ना, उसी बुलाया। तीर्थराज प्रयाग हत्थ जोड़ियै भगवान अग्गें खड़ोई गेआ। तीर्थें दा राजा, "प्रभु, केह् आज्ञा ऐ?" भगवान ने आखेआ, "जिन्नियां नदियां न, गंगा, जमुना, सरस्वती, कावेरी, जिन्नियां नदियां न, सारे तीर्थें गी आखो कि कृष्ण बुला दा।" सारियां नदियां अपना अपना कलश लेइयै ते भगवान दे चरणें च हाजर होई गेइयां। "प्रभु, केह् आज्ञा ऐ?" भगवान ने माड़ा जेहा बंसरी कन्नै पट्टा चुक्केआ। भगवान ने आखेआ, "इत्थै अपना अपना जल छोड़ो।" जित्थै भगवान ने सारे तीर्थें जल छोड़ेआ, ओह् बनी गेआ कृष्ण कुंड, अज्ज बी ऐ। फिर आखन लगे, "राधा एह्दे कन्नै रौंह्दी ऐ, राधा गी बी पाप लग्गे दा ऐ, राधा गी बी स्नान कराओ।" फिर राधा ने अपने कंगन कन्नै बट्टा चुक्केआ, उत्थै जल छोड़ेआ, ओह् बनी गेआ राधा कुंड। राधा कुंड ते कृष्ण कुंड दोए कट्ठे न। राधा कुंड ते कृष्ण कुंड दोए। ओह्दे च फिर भगवान न्हाते, राधा कुंड च स्नान कीता भगवान ने। भगवान ने आखेआ, "जाओ, अज्ज दे बाद च कुसै कोल कोई गौ हत्या, कोई साह्न हत्या, कोई बी पाप होए दा होग, जेह्ड़ा इस राधा कुंड च स्नान करग, कृष्ण कुंड च स्नान करग, ओह् हर पाप कोलू मुक्त होई जाग, कोई बी पाप लग्गे दा।" तुस बी कुतै वृंदावन जागे ओ ते उत्थै न्हाई लैएओ, मत इ'यां गै कुतै पानी त्रौंकियै आई जाए। केईं आलसी होंदे, इ'यां ओह् सुक्का गै जै हो जा। तीर्थें पर जाना ते न्हाना, तीर्थें दा फल गै न्हाइयै मिलदा। केईं दलिद्री बचैरे इ'यां गै पानी त्रौंकी औंदे। तो मैं सना दा हा, फिर भगवान ने अघासुर गी मारेआ, अजगर सप्पा दा रूप बनाए दा, उसी मारेआ भगवान ने। सारियां लीलां एह् भगवान ने कीतियां। इक दिन भगवान ग्वालें कन्नै जमुना दे कंढे बच्छू चारा दे हे, ते इ'यां गोल धारा बनाइयै ना, गोल धारा बनाइयै ते बिच कृष्ण ग्वालें दे मूंहां च ग्राह पा दा, ग्वाले कृष्ण दे मूंहां च ग्राह पा दा। ब्रह्मलोक च ब्रह्मा आई गेआ, चार वेद हत्था बिच, हंस पर बेहियै आखन लगा, "सुनेआ कुतै कृष्ण अवतार होए दा, चलो दिखदे जमुना दे किनारे कृष्ण आखा दे भगवान दा अवतार होए दा।" जिसलै ब्रह्मा आया ना, ते भगवान इ'यां गोल धारा बनाइयै ग्वालें कन्नै खेला दे, ग्वाले ओह्दे मूंहां च रुट्टी पा दे, भगवान ग्वालें दे मूंहां च रुट्टी पा दा। ब्रह्मा सोचा दा, "एह् कैह्दा भगवान ऐ? एह् कैह्दा भगवान ऐ? इ'यां गंदे मुंदे ञ्याणें दे मूंहां च रुट्टी पाई पाई खा दा।" भगवान गी ते लोक पर्दे करी करी भोग लांदे, भगवान गी लोक घैंटियां बजाई बजाई भोग लांदे, भगवान गी लोक पर्दे करी करी भोग लांदे, खड़ोते खड़ोते ते रुट्टी खा दा। एह् कैह्दा भगवान ऐ? महाराज जी, सारी सृष्टि रचने आह्ले ब्रह्मा बी धोखा खाई गेआ, उसी बी निं पता लग्गा कि भगवान आए दा धरती पर, ते अस कि'यां पहचानगे? ब्रह्मा ने सोचेआ, चलो दिखचै भला भगवान ऐ। भगवान इ'यां गोल धारा बनाइयै ना, ते बिच बेहियै रुट्टी खंदे, सारें गी खलांदे। जेह्ड़ा बंडियै खंदा, ओह् कदें गरीब निं होंदा। एह् सुनी लैओ, जेह्ड़ा बंडियै खंदा, ओह् कदें गरीब निं होंदा। जेह्ड़ा चोरी खंदा, ओह् गरीब होंदा। सुदामा ने चोरी चने खादे ते दलिद्री होई। कृष्ण ने बंडियै खादा ते ओह् द्वारकाधीश बनी गेआ, सुन्ने दी द्वारका दा राजा बनेआ। बंडियै खानी चीज, चोरी नेईं खानी। कोई बी शैल चीज होवे ते ओह् बंडियै खानी, चंगाई चंगाइयै नेईं खानी। मते लोकें गी आदत होंदी, शैल चीज होवे ते स्याल इ'यां रजाई उप्पर सुट्टदे ते रजाई दे बिच कुड़कुड़ कुड़कुड़ करदे रौंह्दे। चोरी नेईं खानी, चोरी खाने आह्ला गरीब होंदा। ते जां कोई कुल्फी लेई लै कोई 5-7 रपेऽ दी, फिर इ'यां चंगाई चंगाइयै चुप्पा लाग। हां, जे कोल कोयला ऐ, कोल ऐ, बचारा नेईं कुल्फी लेई सकदा, उसी बी लेई दे। बंडियै खाने आह्ला कदें गरीब नेईं। गरीब उ'ऐ होंदा जेह्ड़ा चोरी खंदा, चोरी नेईं खंदा, बंडियै खंदा। भगवान बंडियै खंदे हे ते द्वारकाधीश बनी गे। एह् लीला करियै भगवान ने दस्सी कि बंडियै। आखदे भगवान बंडी बंडियै खा दे हे, ब्रह्मा ने बच्छू चोरी करी। भला दिखचै भगवान है कि नेईं ऐ। चैक करचै भला भगवान है कि नेईं। सारे बच्छू चोरी करी ले ब्रह्मा ने। जिसलै कृष्ण रुट्टी खा दे हे, ग्वाले आखा दे, "कन्हैया, बच्छू निं लब्भा दे।" आखन लगा, "तुस रुट्टी खाओ ते में बच्छू तुप्पी आह्नना।" जिसलै भगवान बच्छू तुप्पन जा दे ते भगवान दा ड्रैस केह् ऐ? सिरा पर पगड़ी, हत्था बिच बैंत दा सोटा, मुरली कस्सा च इत्थै दित्ती दी लक्का च, देहीं भत्त हत्था च खंदे खंदे जा दे। देहीं भत्त खंदे खंदे जा दे। जिसलै भगवान बच्छू तुप्पन गे ते पिच्छू दा ब्रह्मा ने ग्वाले बी चोरी करी ले, बच्छू बी चोरी करी ले, ग्वाले बी चोरी करी ले। जिसलै कृष्ण ने दिक्खेआ बच्छू बी निं लब्भा दे, ग्वाले बी निं लब्भा दे, कृष्ण ने सोचेआ, "एह् कुदी शरारत ऐ ब्रह्मा दी?" ते भगवान भई कुसै कोलू मंगन थोड़े जंदा, सारी दुनिया भगवान कोलू मंगदी, भगवान मंगन थोड़े गे। भगवान ने केह् कीता? इ'यां बंसरी फड़ी, खब्बा पैर सज्जे पैरा पर रक्खेआ, मिट्ठी मिट्ठी बंसरी बजान लगे जमुना दे कंढे। भगवान दे बिच्चू गै हजारां ग्वाले ते ज्हारां बच्छू निकली। भगवान ने अपने बिच्चू गै ज्हारां बच्छू ते ज्हारां ग्वाले बनाए। छड़े बच्छू ग्वाले निं बनाए, भगवान जेह्ड़े ग्वालें कपड़े पाए दे हे, कपड़े बी भगवान गै बनी गे। जेह्ड़े बच्छुएं गी मोरकां पेदियां हां, मोरकां बी कृष्ण गै बनी गेइयां। जेह्ड़े बच्छुएं गी घुंघरू पेदे हे, घुंघरू बी कृष्ण गै बनी गेआ। सब कुछ कृष्ण गै कृष्ण होई गेआ। हजारें दे स्हाबा कृष्ण बच्छू बनी गेआ, हजारें दे स्हाबा ग्वाले बनी गेआ। एह् लीला करियै कृष्ण ने दुनिया गी दस्सी कि दुनिया सारी मी बनाई दी ऐ। मिंटें च में दुनिया बनाई ओड़ना, मिंटें सकैंटें च। एह् निं इक दिन, दो दिन, इक साल नकली ग्वाले, नकली बच्छू अपने अपने घरें जंदे रेह्। मावें कोलू बी निं पनछोए कि साढ़े पुत्तर न जां कृष्ण गै। इक साल नकली ग्वाले ते नकली बच्छू अपने अपने घरें जा दे न। कृष्ण दी जरूरत गै निं ऐ कुसै दी, ओह् कल्ला गै मस्त रौंह्दा। साढ़े जे लक्खां बनाई ओड़दा मिंट सकैंटें च। ओह् कोई ब्रह्मा कोलू मंगन थोड़े गेआ, सेम उ'ऐ लेह् ग्वाले बनाई ओड़े। एह् दुनिया उ'ऐ बना दा भाई, एह् ओह्दी गै लीला सारी। तो आखदे जिसले इक साल नकली ग्वाले, नकली बच्छू घरें जंदे रेह्, मावें कोलू बी निं पनछोए कि असली न कि नकली न। मावां निं पहचानी सकियां। राजा परीक्षित पुच्छा दे, "गुरु जी, भगवान ने लीला कैह्ली कीती?" सुखदेव मुनि आखा दे, "राजन, एह् लीला भगवान ने की कीती? इक दिन कृष्ण गी गोदी च पाए दा हा माता यशोदा ने ते दुद्ध पलै दी। गोपियां सारियां दिक्खा दियां हां। गोपियें दे मना च विचार आया, कदें कृष्ण साढ़ा पुत्तर होंदा ते अस इसी दुद्ध पलैंदियां, साढ़ा जन्म सफल होई जंदा।" ते गवां बी दिक्खा दियां हां, गवें दे मना च बी आया, कदें कृष्ण साढ़ा बच्छू होंदा, अस इसी दुद्ध पलाइयै अपना जन्म सफल बनांदियां। भगवान ने मुंडी ल्हाई, इस्सा जन्म च में थुआड़ी दौनें दी मनोकामना पूरी करी ओड़नी। बच्छू बनियै गवें दी मनोकामना पूरी करी ओड़ी, ग्वाले बनियै गोपियें दी मनोकामना पूरी करी ओड़ी। इक साल कृष्ण बच्छू बनी रेह्। जिसलै बच्छू बनियै कृष्ण ने जेह्ड़ा इक साल वृंदावन दी धरती मूंहां कन्नै चट्टी ना, घाऽ खाद्धा, इस करियै लोक वृंदावन जाइयै बिलदे न, इस करियै लोक उत्थूं दी मिट्टी सिरा पर सुट्टदे न। भगवान ने वृंदावन दी धरती अपनी जीभा कन्नै चट्टी दी ऐ। जिसलै ओह् बच्छू बने हे ते घाऽ खंदे हे इक साल। इन्नी पवित्र धरती ऐ ओह्, तां लोक उत्थै जाइयै बिलदे रौंह्दे न। जिसी भगवान ने चट्टे दा, ओह् किन्नी प्यारी धरती होग। मना चल वृंदावन चलिए, मना वृंदावन चलिए। चलो सारे, चलो सारे चलते। ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, ओ मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। ओ जिथे रहंदे रैंह्दे न सांवल शाह, जित्थै रैंह्दे न सांवल शाह, जित्थै रैंह्दे न बेपरवाह, जित्थै रैंह्दे न बेपरवाह। मना चल, मना चल, मना चल, वृंदावन चलिए, मना चल, वृंदावन चलिए। हरि बोल। ओ जित्थै ना कोई माई ना मापे, जित्थै ना कोई माई ना मापे, ए जित्थै ना कोई माई ना मापे, ओ जित्थै ना कोई माई ना मापे, ओ जित्थै ना कोई भैन भरा, जित्थै ना कोई भैन भरा, ओ जित्थै ना कोई भैन भरा, ओ जित्थै ना कोई भैन भरा। ए मना चल, मना चल, वृंदावन चलिए, मना चल, वृंदावन चलिए, मना चल, वृंदावन चलिए, मना चल, वृंदावन चलिए। हरि बोल। जित्थै यमुना बी ठाठां मारदी, जित्थै यमुना बी ठाठां मारदी, जित्थै यमुना बी ठाठां मारदी, जित्थै यमुना बी ठाठां मारदी। ओ तू बी रज रज गोते ला, तू बी रज रज गोते ला, मना रज रज चुब्भियां ला, मना रज रज चुब्भियां ला। ए मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। हरि बोल, हरि बोल श्री राधे। जय हो। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर मस्ती में झूमते हुए गाएं श्री राधे। ओ जित्थै मोर ने पैलां पांदे, जित्थै मोर ने पैलां पांदे। जय हो। जित्थै मोर ने पैलां पांदे, जित्थै मोर ने पैलां पांदे। गौआं चुगदियां हरा हरा घाऽ, गौआं चुगदियां हरा हरा घाऽ, गौआं चुगदियां हरा हरा घाऽ, गौआं चुगदियां हरा हरा घाऽ। ए मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। जय हो। हरि बोल। जय हो। जित्थै संत समाधियां लांदे, जित्थै संत समाधियां लांदे, जित्थै संत समाधियां लांदे, जित्थै संत समाधियां लांदे। ओ तू बी रज रज गोते ला, तू बी रज रज गोते ला, नाले नाले जपदे किशोरी जी दा नाम, नाले जपदे किशोरी जी दा नाम। मना चल, मना चल, वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। श्री राधे। हरि बोल। श्री राधे। जिथे सतगुरु सतसंग लांदे, जिथे सतगुरु सतसंग लांदे, जिथे सतगुरु सतसंग लांदे, जिथे सतगुरु सतसंग लांदे। तू भी जीवन सफल बना, तू भी जीवन सफल बना। ए मना रज रज गोते ला, मना रज रज गोते ला। ए मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। जिथे राधा किशन पे झूलदे, जिथे राधा किशन पे झूमदे, ओ जिथे राधा किशन पे झूमदे, जिथे राधा किशन पे झूमदे। ओ तू भी रेशम डोरा पा, तू भी रेशम डोरा पा। ओ मना जाके झूला झूला, मना जाके झूला झूला। ओ मना चल, मना चल, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। यमुना ठाठां मारदी, जिथे यमुना पे ठाठां मारदी, जिथे यमुना पे ठाठां मारदी, जिथे यमुना पे ठाठां मारदी। ओ तू भी रज रज गोते ला, तू भी रज रज गोते ला। ओ मना रज रज चुब्बियां ला, मना रज रज चुब्बियां ला। ए मना चल, मना चल चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए, मना चल वृंदावन चलिए। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय। तो मैं सना दा हा, भगवान ने ब्रह्मा दा मोह तोड़ी ओड़ेआ। साला बाद ब्रह्मा फिर दिक्खन आया, अग्गें ग्वाले बी खेला दे, बच्छू बी चरा दे। ब्रह्मा हैरान होई गेआ कि मी ते सपाले दे, कुत्थों आई? जित्थे सपाले दे हे, उत्थे जंदा ते उत्थे बी है ना, ते जमुना दे कंढे बी। ब्रह्मा ने आनियै ते माफी मंगी भगवान कोल। ब्रह्मा ने आखेआ, "प्रभु, माफी देई ओड़ो, मी पहचानी निं सकेआ तुसें।" भगवान ने जेह्ड़े नकली ग्वाले बच्छू फिर अपने बिच समाई ले ते ब्रह्मा ने वापस ओकड़े असली देई ओड़े। एह् लीला करियै भगवान ने दस्सेआ कि दुनिया मियें बना दी, सब दुनिया मियें बना दी। फिर इक दिन नंद बाबा ने कादसी दा व्रत रखेआ। भगवान दा पिता भी कादसी दा व्रत रखदा, तुस भी रखा करो। एकादशी भगवान गी बड़ी प्यारी है। एकादशी दा व्रत जेड़ा नहीं रखदा, ओह पाप खंदा। एकादशी आह्ले दिन अन्न विच पाप बसदा। इक दिन अन्न भगवान कोल गया, "प्रभु, सारी दुनिया ऐतवार छुट्टी मनांदी ते मिगी कोई छुट्टी नहीं। ऐतवार लोक मता खंदे भी।" अन्न भी इक दिन भगवान कोल गया, "प्रभु, सारी दुनिया ऐतवार छुट्टी मनांदी ते मिगी कोई छुट्टी नहीं है। ऐतवार लोक मता मिगी खा दे, मिगी भी छुट्टी देई ओड़ो।" भगवान ने आखेआ, "जा, एकादशी गी जेड़े लोक अन्न खागन, ओह पाप खागन। जिन्ने चौलें दे दाने तुस एकादशी आह्ले दिन खंदे, उन्ने पाप खंदे हो। इस करियै एकादशी आह्ले दिन व्रत रखा करो। आलू बसक 5 किलो खाई ओड़ा करो।" नारायण। लेकिन मैं सना दा हा, नंद बाबा ने एकादशी दा व्रत रखेआ। बड़ी सुंदर कथा, धरोइयै सुनेओ। कृष्ण लीला बड़ी शैल लीला है, मजे कन्नै सुननी। नंद बाबा ने एकादशी दा व्रत रखे दा हा ते दूए दिन व्रत पुआरना। द्वादशी गी व्रत पुआरेआ जंदा। सवेला लग्गनी ही द्वादशी। नंद बाबा राती 2 बजे गै उठी पे। उ'नें दिनें घड़ियां थोड़ी होंदियां। सोचन लगे, "एकादशी दा व्रत रखे दा, सवेला न्हाइयै ते व्रत पुआरी लैना, कोई जप सप करी लैना, कोई पाठ करी लैना।" जमुना गे, जि'यां 3 बजे जमुना दे विच स्नान करन लगे, ते वरुण देवता दे पार्षद आए, नंद बाबा गी बन्नियै ते वरुण लोक च लेई गे। राती मौके नदियां भी सुत्ती दियां होंदियां, राती नहीं स्नान करदे लोक। 12 तो 3 जेड़ा ऐ, नदियें स्नान करने दा टाइम नहीं होंदा। पर कुंभ चला दा होवे ते फिर कोई परहेज नहीं, कुंभ च कोई परहेज नहीं। 3 बजे नंद बाबा न्हाता, वरुण देव दे लोक, वरुण देव च लोक च लेइयै उसी फड़ियै संगल पाइयै बन्नियै लेई गे। जिसलै वरुण देवता ने दिक्खेआ, सपाही आखा दे, "महाराज, एह् बंदा 3 बजे न्हा दा हा, इसी अस फड़ियै लेई आए आं।" वरुण देवता ने दिक्खेआ, "ओहो, एह् ते कृष्ण दा पिता ऐ, एह् ते कृष्ण दे पिता गी फड़ियै लेई आए न।" उन्नै आखेआ, "ओह् मेरी कुर्सी भी कुछ गुआंदे ओ।" वरुण देव ने नंद बाबा दी पूजा कीती, आरती कीती, शैल सुन्ने दे पलंगा पर बठाया। छोड़ेआ नहीं, कैली नहीं छोड़ेआ कि भगवान औङन तुपदे तुपदे पिता गी ते मेरी नगरी पवित्र होई जाग, भगवान दे चरण पौने कन्नै। पलंगा पर सुन्ने दे ब्हालेआ, नंद बाबा आखा दा, "यार, मैं बरत पुआरना।" शैल वरुण देवता दुद्ध ते जलेबी लेई आए, आखले, "लओ महाराज, बरत पुआरो।" बरत भी पुआरेआ। इन्ने धड़ी माता जशोदा तुप्पा दी नंद बाबा गी, सारे गौशाला च घरें घरें जा दी, नंद बाबा नहीं लब्भा दे। ओह् वरुण देव फड़ियै लेई गेदे हे। माता जशोदा दौड़दी रोंदी रोंदी घर आई, कृष्ण गी ठुआलेआ, बलराम गी ठुआलेआ, "कन्हैया, तेरा पिता गुआची गेआ, तेरा पिता गुआची गेआ, नहीं लब्भा दा।" रोन लगी पेई। कृष्ण भगवान सुत्ते दे उट्ठे, अक्खां बंद कीतियां, पलंगा पर बैठे, दिक्खन लगे, "मेरा पिता कुत्थै आ?" अक्खां बंद कीतियां ते वरुण लोक च सुन्ने दे पलंगा पर बैठे। कृष्ण ने आखेआ, "मां, चिंता नहीं कर, पिता बिल्कुल स्हेई, ठीक जगह है।" उन्न बरत पुआरना, उन्नै आखेआ, उन्न बरत भी पुआरी लेआ पिता ने। भगवान उस मौके गे, जमुना च छाल मारी ते वरुण लोक उठी गे। वरुण देवता ने, सारे देवते भगवान दी आरती कीती, पूजा कीती, भगवान दी जय जयकार कीती। नंद बाबा दिक्खा दे पलंगा पर बेहियै। नंद बाबा दिक्खा दे, "एह् ते भगवान ऐ मेरा पुत्तर, मी ते एह्दे कन्न मरोड़ना होन्ना।" माता यशोदा ते इसी डंडे दसदी ऐ, एह् ते भगवान ऐ। बड़े-बड़े देवी देवता बी एह्दियां आरतियां करा दे, बड़े-बड़े देवता बी एह्दे अग्गें हत्थ जोड़ियै खड़े न। नंद बाबा दिक्खियै हैरान होई गे, "ते भगवान ऐ।" साढ़े घर भगवान आए दा ऐ, कृष्ण। नंद बाबा गी लेइयै जिसलै बापस आए ते अग्गें जमुना दे कंढे पूरे ब्रजवासी खड़ोते दे, माता यशोदा, सारे रोआ दे। जिसलै नंद बाबा बाहर आए ते महाराज जी कपड़े बी सुक्के, वरुण देवता ने कपड़े बी ऐसे दित्ते दे हे जेह्ड़े पानिया च रौह्ने आह्ले। सारे पुच्छन लगी पे नंद बाबा जी, "कुत्थै उठी गेदे हे, कुत्थै उठी गेदे हे?" नंद बाबा आखा दा, "मेरा गल्ल छोड़ो, पर यशोदा, एह् जेह्ड़ा तेरा पुत्तर ऐ, इसी निं अज्ज दे बाद डांटेआ, भगवान ही ऐ। मी दिक्खी आया ई, बड़े-बड़े देवी देवता बी एह्दे अग्गें हत्थ जोड़ियै खड़े होंदे नी। एह् भगवान ही, अज्ज दे बाद च निं इसी कन्ना दा फड़ेआ।" ते ओह् जेह्ड़े ग्वाले हे ना, कृष्ण कन्नै खेलदे हे निक्के-निक्के, उ'नें फड़ी लेआ कृष्ण गी, उ'नें आखेआ, "भगवान कड्ढी मारेआ, दिक्खां भगवान कड्ढी मारेआ।" केईं बारी एह्दे कनाड़े चढ़ियै फिरने आ, कैह्दा भगवान ऐ? दौड़दे आए, आखन लगे, "कन्हैया, तूं भगवान आ?" भगवान आखा दे, "नेईं।" आखन लगे, "सच्च दस्स, तूं भगवान आ?" भगवान ने आखेआ, "में भगवान आं।" आखन लगा, "जे फिर तूं जे भगवान आ, ते फिर दस्स हां अपना घर, कुत्थै ऐ तेरा घर?" भगवान ने आखेआ, "मेरा घर बैकुंठ ऐ।" उन्नै आखेआ, "सानू दस्स, तेरे मित्तर अस।" भगवान ने उस मौके गरुड़ गी बुलाया। गरुड़ गी आखेआ, "जिन्ने मेरे मित्तर न, सारे मेरे घर लेई जाए बैकुंठ।" गरुड़ ने सारे बठाए ते बैकुंठ लेई गे। अग्गें बैकुंठ बिच जिसलै गे ना ग्वाले, ते एह् वृंदावन दी डालियें उप्पर नच्चने आह्ले। बैकुंठ च बड़ी शांति होंदी, सारे भगवान गी दिक्खा दे होंदे। उत्थै चतुर्भुज भगवान रूप च होंदे। एह् जिसलै इ'नें अल्ली पाई, सारे उत्थै भगवान दे पार्षद आइयै आखन लगे, "कुत्थूं आई गे न बंदे भाई? इत्थै ते शांति कन्नै सारे बेहियै भगवान दे दर्शन करदे, तुस की रौला पा दे ओ? कुत्थूं आए ओ?" आखन लगे, "तूं कु'न ऐ सानू निक्खरने आह्ला? अस भगवान दे मित्तर आं।" उन्न आखेआ, "मित्तर ओ ते शांति कन्नै बवो।" उन्न आखेआ, "असें निं इत्थै भगवान दे घर औना, इत्थै केह् करना जित्थै साढ़ा कन्हैया निं? साढ़ा कन्हैया कुत्थै ऐ दस्सो?" उन्न आखेआ, "ओह् ते वृंदावन ऐ।" उन्न आखेआ, "फिर असें बैकुंठ निं रौह्ना, असें वृंदावन चले आं, अस उत्थै जाना जित्थै साढ़ा कन्हैया रौंह्दा।" महाराज, भगवान दे सखा बैकुंठ त्यागी आए। ओह् गरुड़ आखा दा, "ओह् जाओ जान देओ, हजारां साल तपस्या करियै बंदा बैकुंठ च आंदा, तुस कैह्ली जा दे ओ?" उन्न आखेआ, "असें निं चाहिदा एह्कड़ा बैकुंठ, असें ओह् चाहिदा जित्थै साढ़ा मुरली आह्ला साढ़े कन्नै खेलदा ऐ, असें वृंदावन प्यारा ऐ।" तां मी आखेआ, "चल मना, वृंदावन चली।" बापस आई गे। कन्हैया ने आखेआ, "यार, तुस बापस की आई गे?" आखन लगे, "कन्हैया, जित्थै तूं आनी, ओह् बैकुंठ बी बेकार ऐ। ओह् उ'ऐ बैकुंठ ऐ जित्थै तूं सामने ऐ साढ़े। ते वाकई जित्थै मुरली आह्ला, उत्थै सब कुछ ऐ महाराज।" नजारा मोहिना वे तेरी मुरली दा नजारा हो, बंसी दा नजारा मोहिना वे तेरी मुरली दा नजारा हो, मुरली दा नजारा मोहिना वे तेरी बंसी दा नजारा हो। जय हो। हरि बोल। हरि बोल। श्याम मेरा चोरी चोरी मधुबन जामदा। श्याम मेरा चोरी चोरी मधुबन जामदा। मधुबन जामदा ते गौआं चराम दा। डुगन जाम दा ते गौआं चराम दा। गौआं दा नजारा मोहिना वे तेरी गौआं दा। नजारा हो मुरली दा। नजारा मोहिना वे तेरी बंसी दा। नजारा हो। जय हो। हरि बोल। श्याम मेरा चोरी चोरी लोकां दे घर जामदा। श्याम मेरा चोरी चोरी लोकां दे घर जामदा। लोकां दे घर जामदा ते मक्खन चुरामदा। लोकां दे घर जामदा ते मक्खन चुरामदा। मक्खना दा नजारा मोहिना वे तेरे मक्खना दा। नजारा। ओ मुरली दा। नजारा मोहिना वे तेरी बंसी दा। नजारा हो। जय हो। हरि बोल। हरि बोल। श्याम मेरा चोरी चोरी बरसाने जामदा। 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 बरसाने जामदा ते राधा नू ले आमदा। बरसाने जामदा ते राधा नू ले आमदा। राधे दा नजारा मोहिना वे तेरी राधे दा। नजारा हो। मुरली दा। नजारा मोहिना वे तेरी बंसी दा। नजारा हो। जय हो। हरि बोल। श्याम मेरा चोरी चोरी कूंज गली जामदा। श्याम मेरा चोरी चोरी कूंज गली जामदा। कूंज गली जामदा ते रासां रचामदा। कूंज गली जामदा ते रासां रचामदा। रासां दा नजारा मोहिना वे तेरे रासां दा। नजारा। ओ मुरली दा। नजारा मोहिना वे तेरी बंसी दा। नजारा हो। श्री राधे। श्याम मेरा चोरी चोरी कुरुक्षेत्र जामदा। श्याम मेरा चोरी चोरी कुरुक्षेत्र जामदा। कुरुक्षेत्र जामदा ते गीता सुनामदा। कुरुक्षेत्र जामदा ते गीता सुनामदा। गीता दा नजारा मोहिना वे तेरी गीता दा। प्यारा हो। मुरली दा नजारा मोहे नावे तेरी बंसी दा नजारा हो। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। श्याम मेरा चोरी चोरी प्रभात फेरी पांवदा। ओ श्याम मेरा चोरी चोरी प्रभात फेरी पांवदा। प्रभात फेरी पांवदा ते भगवत सुनांवदा। प्रभात फेरी पांवदा ते भगवत सुनांवदा। भगवत दा नजारा मोहे नावे तेरे भगवत दा नजारा हो। मुरली दा नजारा मोहे नावे तेरी बंसी दा नजारा हो। श्री राधे। राधे। बोलो शंकर भगवान की जय। सोडे उप्परा एह् फ्रूट तां खाएओ, मत कुतै उल्टियां मारो। जे पचदा ते तां खाएओ, मत इत्थै बी कुतै टाट भरी ओड़ेओ। हैजा करी लैओ मारो। मैं सना दा हा, मुफ्त समझियै दुहाना ते सोडा। एह् भगवान दी कृपा कन्नै थ्होआ दा, इ'यां कु'न देआ दा सानूं? ते मैं तां आखा ना, उ'ऐ उ'ऐ खाएओ जि'नेंगी पची जंदे। तो फिर भगवान ने इंद्र दा अभिमान तोड़ेआ। इंद्र, इक दिन केह् होआ, भगवान जिसलै बच्छू चारियै घर गे, अग्गें सारे ब्रजवासी बेहियै ते इक मीटिंग करा, सलाह करा दे। कृष्ण गे ते नंद बाबा दी गोदी च बेही पुच्छन लगे, "बाबा, एह् सारे लोक किस लेई कट्ठे होए दे?" नंद बाबा आखा दे, "कन्हैया, अस सालो साल इंद्र दे नां दा इक यज्ञ करने। साढ़े पिछले बी करदे आए ते अस बी करा दे। इंद्र फिर बरखा बरहांदा।" भगवान आखा दे, "कु'न आखा दा इंद्र बरखा बरहांदा? अज्ज दे बाद च इंद्र दे नां दा जग बंद करो ते गोवर्धन प्हाड़ा दे नां दा जग करो।" इंद्र दी पूजा बंद कराई ओड़ी भगवान ने ते प्हाड़ा दी पूजा कराना शुरू करी ओड़ी। गोवर्धन प्हाड़ जेह्ड़ा है ना, एह् भगवान ने अपने हिरदे चों पैदा कीता। जिसलै भगवान गोलोक चों आवा दे हे ना, ते राधा रानी आखन लगी, "कृष्ण, मैं तां जाना जे गोवर्धन प्हाड़ कन्नै चले, जमुना कन्नै चले।" एह् जमुना बी गोलोक चों आई ते गोवर्धन बी उत्थूं दा गै। भगवान ने आखेआ, "छोड़ो परे, इंद्र दी पूजा नहीं करनी, प्हाड़ा दी पूजा करनी। जित्थै साढ़ियां गवां चरदियां, हरा हरा घाऽ खंदियां, असें केह् लैना इंद्र? कदें लब्भा तुसें?" आखन लगे, "लब्भा ते हैनी।" ते उन्नै आखेआ, "जेह्ड़ा लभदा नहीं, ओह्दी पूजा कैह्ली करनी?" भगवान ने इंद्र दी पूजा बंद कराई ओड़ी ते प्हाड़ा दी पूजा शुरू कराई। सारे आखन लगे, "कृष्ण, एह् गोवर्धन दी पूजा कि'यां होंदी ऐ, एह्दा ते सानूं पता ही निं ऐ।" उ'न्नै आखेआ, "पूजा कि'यां होंदी? जेह्ड़ी तुसें इंदर लेई बनाए दा ना पकवान, ओह् सारा इस प्हाड़ा गी लाई ओड़ो।" ओह् सारे सैल सैल बब्बर बनाए, घ्यूर बनाए, खीरां बनाइयां, कड़ाह् बनाए, छाबड़ियां भरियां, सिरें उप्पर चुक्कियां ते अग्गें कृष्ण गी ते राधे गी कीता, पिच्छे सारे चली पे, "राधे राधे गोविंद गोविंद राधे।" कीर्तन करदे करदे चली गे गिरिराज भगवान। आखन लगे, "कन्हैया, हून केह् करना?" भगवान आखा दा, "पैह्ले एह्दी परिक्रमा करो, 21 किलोमीटर परिक्रमा।" सारे ग्वाले आखा दे, "कन्हैया, भुक्खे परिक्रमा होंदी?" उ'न्नै आखेआ, "नेईं, कन्नै कन्नै खंदे जाओ, एह् नहो खाने पीने आह्ला मना करदा, ते जेह्ड़ा खाने पीने आह्ला मना निं करे, ओह् खरा होंदा।" पैह्ले लोक जिसलै गुरु बनांदे ते आखदे, "खाने पीने आह्ला ते निं रोकदा ऐ।" जे ते खाने पीने आह्ला रोकदा, तां निं गुरु बनांदा। भगवान आखा दा, "कन्नै कन्नै खंदे जाओ लड्डू ते कन्नै कन्नै परिक्रमा करदे जाओ।" सारे कीर्तन करदे करदे जिसलै परिक्रमा कीती, पैह्ले भगवान ने परिक्रमा कीती, तां अज्ज लोक करदे सारे। वैसे ते पैदल करनी चाहिदी गिरिराज दी परिक्रमा। गिरिराज कृष्ण ऐ, कृष्ण गै दूआ रूप गिरिराज। आखदे, जिसलै सारी परिक्रमा होई गेई, फिर आखन लगे, "हून केह् करना?" उ'न्नै आखेआ, "हून सारे अक्खां बंद करो ते भगवान अग्गें प्रार्थना करो, गिरिराज अग्गें, साढ़ा भोग ला।" सारें दी अक्खां बंद कराइयां। भगवान ने आखेआ, "जे इक ने बी अक्ख खोह्ली ते फिर हैनी दर्शन होने।" भोले भाले लोक बेचारे, सारे अक्खां बंद कीतियां। भगवान कृष्ण ने अपने दो रूप बनाई, इक गिरिराज दा रूप बनाई लेआ, इक कृष्ण बनियै उं'दे बिच गै रेह्। बोलो गिरिराज भगवान की। प्हाड़ा दे बिच्चों भगवान निकली गे, दो रूप बनाई ले। भगवान ने बड्डा हारा मूंह बाकेआ, "सुट्टो छाबड़ियां मेरे मूंहा च।" सारे लोकें दियां भोग लाया भगवान ने। जिसलै गिरिराज गी भोग लाया ना, भोग लाइयै ते अपने अपने घरें आए। पिच्छे इंद्र गी पता लग्गा कि तेरी पूजा बंद होई गेई ते गिरिराज दी पूजा शुरू होई गेई। इंद्र ने उस्सै मौके मेघें गी बुलाया, बदलें गी। इंद्र ने आखेआ कि एह् निक्का जेहा कृष्ण, एह् मेरी पूजा बंद कराई ऐ, मी सुर्गा दा राजा। इंद्र ने उस्सै मौके बदलें गी आदेश दित्ता, "इन्नी जोरें दी बरखा बरहाओ, इन्नी जोरें दी बरखा बरहाओ कि इंदियां कुल्लियां, घर, कोठे सब रुढ़ी जान।" महाराज जी, बदल गरजदे आई गे चौनें पास्सें, एड्डे एड्डे मुट्टे ऐना दे गोले पौन लगी पे। पैह्ले झड़के च गै कुल्लियां रुढ़ी गेइयां। सारे कृष्ण कोल आए, "कृष्ण, मरोआई ओड़ेआ ई तूं मड़ा, एह्दे जागता दे आखे लग्गियै मरोई गे, हून साढ़ी रक्षा कर, रक्षा कर।" भगवान सारे ब्रजवासियें गी लेइयै ते गिरिराज कोल गे। भगवान ने इ'यां खु'ल्ला अंग लेखा 21 किलोमीटर गोवर्धन प्हाड़ चीची उंगली पर चुक्की ऐ। 7 साल दे भगवान, उम्र किन्नी? 7 साल। 7 दिन ते 7 रातां 21 किलोमीटर प्हाड़ भगवान ने चीची उंगली पर चुक्की। 7 दिन चुक्के दा रक्खेआ। भगवान ने आखेआ, "सारे एह्दे ख'ल्ल आई जाओ।" सारे गवां बच्छू लेइयै लोक ओह्दे प्हाड़ा दे ख'ल्ल आई गे। उप्परा जोरें दी बरखा पवा दी। जिसलै पानी अंदर आन लगा ते उस्सै समें भगवान ने शेषनाग गी आखेआ कि एह्दे दुआले कंध देई ओड़। 7-7 फुट दी कंध देई ओड़ी शेषनाग ने। भगवान ने सुदर्शन चक्र गी आखेआ कि तू एह्दे उप्पर बेहियै जिन्नी पानी ऐ सारा सकाई ओड़। फिर भगवान ने अगस्त मुनि गी बुलाया। अगस्त मुनि ओह् बाबा हा जिन्न ढाइयें घुट्टें कन्नै समुंदर पी ओड़ेआ। भगवान ने अगस्त मुनि गी बुलाया, "बाबा, जिन्ना पानी ऐ सारा पी लै।" ते जेह्ड़ा ढाइयें घुट्टें कन्नै समुंदर पी ओड़ा, ओह्दे अग्गें बरखा केह् करदी? ऐसा त्रेहाए दा बाबा। महाराज जी, अगस्त मुनि ओह् बाबा हा, जिसी बाबे ने ऐसा संभा डाया, जिन्नी इंद्र ने बरखा बरहाई, उन्नै सारी पी ओड़ी, इक त्रोपा ख'ल्ल निं पौन। अगस्त मुनि ओह् बाबा हा कि रामावतार च जिसलै भगवान रावण गी मारियै अयोध्या दे राजा बने, इक दिन माता सीता राम गी आखन लगी, "प्रभु, जिसलै मी कुआरी ही अपने माता पिता दे घर, ते मी रोज ब्राह्मणें गी रुट्टी खलांदी।" सीता आखदी, "ते ब्राह्मणें गी भोजन कराने दा फल मिगी मिलेआ कि तुस मिगी पति मिले। ते जदुआं दी में ब्होइयै आई दी आं, कुसै ब्राह्मण गी में रुट्टी नेईं खलाई। प्रभु, कोई ऐसा ब्राह्मण होवे जेह्ड़ा मती रुट्टी खाने आह्ला होवे, मी अपने हत्थें बनाइयै रुट्टी खलानी।" भगवान ने आखेआ, "कोई गल्ल नेईं।" भगवान ने अगस्त मुनि गी आखेआ, "महात्मा जी, कल तुसें साढ़े घर रुट्टी खानी, सीता तुसें रुट्टी खलाना चांह्दी।" ते बाबा आखन लगा, "में कुसै दे घर जंदा ते है निं, पर चलो, हून तुस आए दे ओ ते में जन्ना।" अगस्त मुनि आई इ'यां पतले जे, सुक्के जे। सीता माता ने जिसलै दिक्खेआ, उन्नै आखेआ, "महाराज जी, में तुसें आखेआ हा मती रुट्टी खाने आह्ला ब्राह्मण सद्देओ, एह् सुक्के जे दा ब्राह्मण ऐ, इ'न्न ते दो पूड़ियां बी निं खानियां।" भगवान आखन लगे, "पैह्लें खलाई ते लै।" भगवान गी पता हा। सीता माता ने सुन्ने दी थाली विच छप्पन भोग पाए, केईं किस्में दियां सब्जियां पाइयां ते बाबे अग्गें रक्खी। बाबा आखा दा, "सीता, एह् कन्ना च पां जां अक्खा च पां? जे रुट्टी खलानी ते रज्जियै खला।" आखन लगी, "बाबा जी, तुस खाने आह्ले बनो।" सीता गी एह् हा भई में जग जननी आं, ते एह् थोड़े पता हा भई बाबा जेह्ड़ा ढाइयें घुट्टें कन्नै समुंदर पींदा, ओह् रुट्टी किन्नी खंदा होग। सीता गी आखन लगा, "रुट्टी रज्जियै खलायां।" आखन लगी, "खाने आह्ले बनो।" सीता माता रुट्टी बनान लगी ते बाबा खान लगा। अगस्त मुनि, तुसें सना दा में, रामावतार। सीता सवेरे दी पूड़ियां बनाई बनाइयै ढोन लगी पेई ते बाबा ख'ल्ल मुंडी करियै ते पूरी पूरी खंदा जा दा। सवेरे दी खा दी, जिसलै तरकालां पेई गेइयां, सीता ढोई ढोइयै थक्की गेई। आखन लगी, "बाबा ते उप्पर मुंडी गै निं चुक्का दा।" सीता माता आखन लगी, "बाबा जी, पानी आवे।" आखन लगा, "सीता, जिसलै भी अद्धी रुट्टी होई जाए ते फिर पानी पीना।" आखन लगी, "अजें अद्धी निं होई।" सीता ने उस्सै मौके हनुमान गी बुलाया, "हनुमान, जल्दी आ।" सीता माता बनान लगी पेई ते हनुमान रुट्टी ढोन लगी पेआ। महाराज जी, इक हफ्ता लगातार बाबा खंदा रेहा। सीता बनाई जा दी, हनुमान ढोई जा दा, बाबे ने निं मुंडी चुक्की। जिसलै हफ्ता होया ते सीता माता सोचन लगी, "बाबा लेई आया, ओह् केह्ड़ी चीज लेई आया, कि'यां ब्राह्मण ऐ, एह् ते योध्या निकली होने।" सीता माता फिर आई, "बाबा जी, पानी आवे।" आखन लगा, "सुनेआ निं ऐ कि भई अद्धी रुट्टी होवे ते फिर पानी पीनी।" आखन लगी, "बाबा, अजें अद्धी निं होई।" आखन लगा, "जिसलै होग आपे में पानी मंगी लैंग।" सीता ने फिर गणेश गी बुलाया, रिद्धि सिद्धि गी बुलाया। महाराज जी, चुल्ली पर गुजारा निं होया, फिर थालें दी थाल ढोन लगी पे। गणेश, हनुमान, लक्ष्मण, सारे थाल भरी भरी लेआना ते बाबा चुक्की चुक्की ते मुंहा च सुट्टदा जा। महाराज जी, 15 दिन होई गे, बाबा निं रज्जा दा। सीता हैरान होई गेई भई एह् कनेहा ब्राह्मण आई गेआ ते भगवान कोल बेहियै खिड़ी खिड़ी हस्सा दे। "ते सीता, तुगी अभिमान ऐ भई कोई मती खाने आह्ला ब्राह्मण बुलाया, खला हां पैह्ले इक ते रजाई लै।" ते महाराज जी, 15 दिन ते 15 रातां होई गेइयां, बाबा खाई जा दा, हनुमान बी थक्की गेआ ढोई ढोइयै, गणेश बी थक्की गेआ रुट्टी ढोई ढोइयै। जिसलै म्हीना बीती गेआ खंदे खंदे, ते सीता माता आखन लगी, "एह् बाबा केह् गेआ?" सीता माता आखन लगी, "बाबा जी, पानी आवे।" आखन लगा, "अजें अद्धी निं होई।" जिसलै अद्धी निं ना होई आखेआ, ते सीता माता ने हत्थ खड़े करी ओड़े, हनुमान ने बी हत्थ खड़े करी ओड़े। उस्सै मौके सारे भगवान कोल गे, "भगवान जी, तुस गै बावे गी हून इत्थै गै रोको, आपे कुतै दूई बारी फिर सद्दगे।" ते भगवान ने आखेआ, "महाराज जी।" बावा आखन लगा, "में पैह्ले कुसै दे घर खान जंदा गै निं, मिगी पता लोक रज्जियै खलांदे गै निं।" म्हीना खंदा रेहा, अजें आखा दा कक्ख बी निं बनेआ। फिर सारें गी चिंता बनी गेई कि जेह्ड़ा म्हीना रुट्टी खंदे होई गेआ, इसी पानी कि'यां पूरा करगे? जेह्ड़ा ढाइयें घुट्टें कन्नै समुंदर पी ओड़दा, उसी घड़े दे पानी पूरे होंदे, समुंदर केड्डा होंदा। सारे चिंता करा दे। उसलै भगवान राम ने आखेआ, "बाबा जी, रुट्टी तुसें मी त्रेता युग च खलाई ऐ ते पानी तुसें मी द्वापर युग च पलैना। जिसलै इंद्र बरखा बरहाग 7 दिन ते 7 रातां, उसलै जिन्नी इंद्र बरखा बरहाग, सारा पानी तुसें गी पलैना।" ओह् कृष्ण भगवान ने तां अगस्त मुनि गी आखेआ कि आ हून पानी पी लै। ते अदुआं दा बाबा बेचारे ने अजें करूली नेईं कीती। ते बावे ने 7 दिन बरखा बरदी रेही, भगवान ने चीची उंगली उप्पर प्हाड़ चुक्की रखेआ। अगस्त मुनि ने इ'यां संभा डाया ते सारा पानी पी ओड़ेआ, इक त्रोपा निं खाल्ली जान दित्ता। खरे कदुआं दा त्रेहाए दा बाबा। इंद्र कोलों बरखा पानी मुक्की गेआ। इंद्र सेही करी गेआ कि भगवान, इंद्र सेही करी गेआ भगवान ऐ। उस्सा मौके इंद्र माफी मंगन आया। सतमें दिन जिसलै पानी मुक्की गेआ ते धुप्प चढ़ी, धुप्प चढ़ी, फिर भगवान ने चीची उंगली पर प्हाड़ धरती पर रखेआ। भगवान इ'यां मस्ती च खड़ोते दे हे गोवर्धन दे उप्पर। जिसलै बरखा दे बाद धुप्प चढ़े ते लोक धुप्प सेकदे। इन्ने धड़ी इंद्र आई गेआ सुरभि गौ लेई। स्वर्ग च इक बड़ी सैल गौ माता लेआंदी। इंद्र ने नारद गी पुच्छेआ, "भगवान कोलू माफी मंगनी ऐ ते कि'यां?" उन्नै आखेआ, "भगवान दी इश्टी गौ माता, ते गौ माता गिफ्ट दे भगवान गी।" इंद्र ने गौ लेआंदी, अप्सरां लेइयां, ढोलकियां, चिमटे ले, ते कीर्तन करदा करदा उसलै वृंदावन आया गिरिराज दे कोल। एह् जेह्ड़ा गोविंद नांऽ ना, एह् इंद्र ने रक्खे दा भगवान। उसलै इंद्र ने हाथिया कन्नै, इरावत हाथी कन्नै भगवान गी आकाश गंगा दा स्नान करवाया ते सुरभि गवा ने दुद्धा कन्नै भगवान गी स्नान कराया। जेह्ड़ा भगवान गी स्नान कराइयै दुद्ध बगेआ, ओह्दा बनेआ गोविंद कुंड। अज्ज बी ऐ। जिसलै तुस परिक्रमा शुरू करदे ओ ते 4 किलोमीटर उप्पर गोविंद कुंड औना। अज्ज बी ओकड़ा तलाऽ ऐ, एह् तलाऽ उसलै बनेआ। गवा दे दुद्धा कन्नै ओह् तलाऽ बनेआ हा, उत्थै भगवान गी स्नान करवाया हा, भगवान दा अभिषेक होआ हा। हाथिया ने सुंडें कन्नै भगवान दा अभिषेक कीता, गौ माता ने दुद्धा कन्नै भगवान दा अभिषेक कीता। फिर भगवान ने इंद्र गी माफ कीता, इंद्र गी माफी दित्ती। ओह् बनी गेआ गोविंद कुंड, गोविंद तलाऽ। एह् जिन्ने वृंदावन च तलाऽ न, इंदी लीला, इंदी महिमा। आखदे उस समें इंद्र दा विमान तोड़ियै फिर भगवान ने काली नाग नत्थेआ। जमुना दे विच इक बड़ा बड्डा सप्प रौंह्दा हा, जेह्दे 100 सिर हे, काली नाग। ओह्दे च इन्ना जैह्र है कि कृष्ण दियां गवां पानी पींदियां ते मरी जंदियां, केईं पक्षी मरी जंदे। इक दिन माता जशोदा लस्सी सोला दी ते भगवान दौड़दे आए। माता जशोदा गी लस्सी निं सोलन देआ दा, आखा दे, "तेरियां डोरां दिक्खां किन्नियां गंदियां न, इ'नें गंदियें रस्सियें कन्नै मिगी मक्खन खलानी होन्नी।" ते माता जशोदा कोल कोई गेआ गुस्से च, "जे तूं मेरा पुत्तर आ ते जा काली नागा दियां डोरां लेई आ हां।" आखन लगा, "मां, लेई आना।" दौड़दा गेआ, जमुना दे विच छाल मारी, अग्गें काली नाग सुत्ते दा ते नागणां पक्खी झोला दियां। नागने जिसलै कृष्ण गी दिक्खेआ, हाय हाय हाय, इन्ना सुंदर कृष्ण, इन्ना सुंदर। सपनियें जिसलै कृष्ण गी दिक्खेआ ते आखा दियां, "कृष्ण, हीरे लेई लै, जवाहरात लेई लै, एड्डे एड्डे थाल हीरे दे भरे दे, सप्पनियां आखा दियां, "लेई जा, पर कुतै काली नाग उठी पेआ ते इ'नें तुगी निंगली ओड़ना। जा, बापस चली जा, क्योंकि तू सोह्ना बड़ा।" भगवान आखा दे, "इसी ठुआलो पापिया गी।" आखा दियां, "मड़ा, बड़ा तरस आवा दा ई, उठी पेआ ते इ'न्नै इक फूकरा कन्नै तुगी डुआई ओड़नी।" भगवान आखा दे, "नेईं, इसी ठुआलो।" जिल्लै सुत्ते दा हा, भगवान ने जोरी ओह्दे सिरा पर पैर मारेआ। जि'यां पैर मारेआ, काली नाग 100 फिन्ने कन्नै जैह्र उगलन लगी पेआ। जिसलै दिक्खेआ सामनै कृष्ण गी, काली नाग ने कृष्ण गी बन्नी लेआ। जिसलै बन्नी लेआ ना, भगवान ने अपना शरीर बधाना शुरू करी ओड़ेआ। काली नाग दे त्रिट त्रिट टुट्टन लगी पे। काली नाग ने बन्ने दा हा, जिसलै भगवान ने शरीर बधाया ते ओह्दियां नसां टुट्टन लगी पेइयां। काली नाग ढिल्ला पेई गेआ। फिर भगवान ने काली नाग दे 100 सिरा पर डांस कीता, नच्चे भगवान, बड़े सुंदर नच्चे भगवान। नच्ची नच्ची इन्ना चिर भगवान नचदे रेह् जमुना दे बिच, जिन्ना चिर ओह्दे मूंहै च लहू बगन लगी पेआ। जिसलै लहू बगन लगी पेआ, नागना काली नागा गी आखा दियां, "माफी मंगी लै, भगवान ही, भगवान कन्नै कैह्दी दुश्मनी?" काली नाग आखा दा, "माफी निं मंगनी, माफी की मंगां, मेरी कोई गलती ऐ ते दस्सो।" भगवान आखा दे, "इत्थै मेरियां गवां पानी पींदियां, मरी जंदियां, तूं तां तुगी मी सजा देना ऐ।" ते काली नाग आखा दा, "प्रभु, तू परमात्मा, मिगी जैह्र कैह्ली दित्ता तूं? तू मिगी अमृत देना हा, मेरा कसूर केह् ऐ? तू मिगी जैह्र दित्ते दा, में जैह्र गै उगलना।" भगवान ने आखेआ, "फिर अपना परिवार लै, अपना टब्बर लै ते जमुना छोड़, इत्थै में लीला करनी ऐ ते द्वारका उठी समुंदरा दे बिच।" काली नाग आखा दा, "भगवान, मी निं जाना, जे बाहर जन्ना ते गरुड़ मिगी मारी ओड़दा, ते गरुड़ कोलू डरदा में इत्थै रौंह्दा।" क्योंकि उस जगह जमुना च गरुड़ नहीं आई सकदा। गरुड़ गी श्राप लग्गे दा हा सोबरी महात्मा दा। इक सोबरी महात्मा होए, जिनें 1000 साल जमुना दे बिच इन्ने इन्ने खड़ोइयै तपस्या कीती ते शरीर गली गेआ। शरीर उप्परा मास उक्कन लगी पेआ, चैने उक्कन लगी पे, इन्नी तपस्या कीती। 1000 साला बाद महात्मा ने जिसलै अक्खां खोलियां ते ओह्दी नजर इक मच्छी पर ते मच्छ पर पेई। ओह् जल क्रीड़ा करा दे, निक्की निक्कियां मच्छियां उं'दे दुआले फिरा दियां। महात्मा सोचा दा, मेरे कोलू मच्छी ते मच्छ खरे, जिंदा परिवार ते है ना, मेरा भी कोई जीवन है, जिन्नै सारी उम्र तपस्या च कड्ढी ओड़ी। मच्छी गी ते मच्छ गी दिक्खियै उस महात्मा दा भी मन करी पेआ ब्याह करने दा। सोचा दा, मेरा भी टब्बर होना चाहिदा। घ्रिस्ती बंदा सोचदा साधु नंद लै दे ते साधु सोचदे घ्रिस्ती नंद लै दे। नंद कुतै भी है नहीं। ओह् बावे ने मच्छी गी ते मच्छ गी दिक्खियै मन कीता, में भी ब्याह करी लै। सड़े गले दा बावा, मुश्क आवा दी बावे दे शरीर च। इ'यां जमुना चों बाहर निकलेआ ते गले दा बावा सिद्धा राजे मानदाता दे मैह्लें च गेआ। जिसलै राजे मानदाता ने, राजा मानदाता पूरी धरती दा राजा, राजे मानदाता ने दिक्खेआ कोई साधु संत आया, उन्नै बठाया, मुश्क आवा दी बावे च। आखला, "बाबा जी, दस्सो केह् सेवा करां?" बाबा आखन लगा, "राजा, में सुनेआ तेरी कुड़ी कोई ब्याह करने आह्ली होई दी।" ते राजे ने सोचेआ, बाबा कोई कड़माई लेइयै आया होना। आखन लगा, "महाराज, कोई दिक्खेआ गै मुड़ा?" आखला, "एह् तेरे सामने बैठे दा, सड़े गले दा बाबा, मुश्क शरीर चू आवा दी।" आखा दा, "मेरा मन ब्याह करने गी करा दा। मच्छी गी ते मच्छ गी दिक्खियै में बी ब्याह करना, मेरे बी बच्चे होने चाहिदे। राजा, में सुनेआ तेरियां 50 कुड़ियां न, इक कुड़ी मिगी देई।" राजे ने आखेआ, "इसी सड़े गले दे बावे गी कि'यां कुड़ी देआं? मेरियां कुड़ियां मैह्ला च पली दियां, कदें उ'नें सूरज निं दिक्खेआ बाहर निकलियै। 18-18 साल उं'दी उम्र, एह् सड़े गले दा बुड्ढा बावा, इसी कि'यां कुड़ी देई ओड़ां?" राजे ने ब्हाना मारेआ, "महाराज जी, साढ़े च रवाज ऐ, साढ़े च रवाज ऐ, कुड़ियां अपने लेई आपूं मुड़ा तुपदियां न, पसंद करदियां न।" बावे ने सोचेआ, ब्हाना मारी गेआ मेरे कन्नै। एह् राजा ब्हाना मारा दा ऐ। सोबरी महात्मा ने आखेआ, "जा राजा, मेरा नांऽ बी सोबरी महात्मा निं, तूं इक कुड़ी निं देआ दा, 50 कुड़ियां तेरियां में ब्याही लैनियां।" उन्न आखेआ, "जाओ महाराज, जो कोई पसंद करदी ऐ ते ठीक ऐ।" नाम निं कीती भी कुतै सराफ निं देई ओड़ै। बाबा जिसलै कुड़ियें दे मैह्लें आह्ले पासै गेआ ना, ते बाबा इ'यां 16 सालें दा जागत बनी गेआ। राजे गी बाबा बुड्ढा नजर आवा दा ते कुड़ियें गी बाबा जुआन नजर आवा। बाबे ने ऐसा घट्टा सुट्टेआ कोई, ऐसी माया चलाई, 16-17 सालें दा बाबा बनियै ते उद्धर गेआ। कुड़ियें मैह्लै उप्परा जिसलै बाबे गी दिक्खेआ, आखन लगियां, "असें ब्याह् करना ते इस्सै बाबे कन्नै करना।" बाबा आखा दा, "कुड़ियो, ब्याह् करना?" आखन लगियां, "करना।" आखन लगा, "आई जाओ फिर मेरे पिच्छे।" जिसलै 50 कुड़ियां बाबे दे पिच्छे चली पेइयां, राजा आखा दा, "कुड़ियो, तुस शदैना होई दियां, पागल हो, एह्दे बुड्ढे बाबे कोल केह् लब्भना तुसेंगी, सड़े गले दा बाबा।" राजे गी बाबा बुड्ढा नजर आवा दा, कुड़ियें गी बाबा जुआन नजर आवा दा। ऐसा बाबा कोई तंत्र मंत्र जानदा। 50 दी 50 कुड़ियां आखा दियां, "असें ब्याह् करना ते बाबे कन्नै करना।" बाबा सोचा दा, जंजाल च फसना ते फिर मता फसना, घट्ट की फसना। 50 कुड़ियां पिच्छे चली पेइयां, अग्गें अग्गें बाबा चली पेआ। राजा ते रोका दा, कुड़ियां आखा दियां, "नेईं, सानूं बाबा पसंद ऐ।" जिसलै बाबा गै पसंद आई गेआ ते फिर केह् करी सकदा? हून कुड़ियां सुन्ने दे मैह्लै च रौंह्दियां ते बाबा फक्कड़। अग्गें अग्गें बाबा चली पेआ, पिच्छे पिच्छे 50 कुड़ियां चली पेइयां। कुड़ियें दिक्खेआ बाबा पैदल गै टोरी जा दा, कोई रथ रुथ है निं बाबे कोल। कुड़ियें फौड़ मारी, आखन लगियां, "बाबा, साढ़ा पिता सुन्ने दी थाली च रुट्टी खंदा।" चैक करा दियां भला बाबे दे पल्ले बी कुछ है कि नेईं ऐ। "साढ़ा पिता सुन्ने दी थाली च रुट्टी खंदा, अस बी सुन्ने दी थाली च रुट्टी खंदियां। ते बाबा तूं..." ते ब्याह् होंदा गै फौड़ मारी गेआ महाराज। ब्याह् जिन्ने धोड़ी झूठ निं मारो, नेईं होंदा। जां मी आखां, झूठ मारे बगैर ब्याह् निं होंदा। रवारा जेह्ड़ा झूठ मारग ते ब्याह् होग। कुड़ी भामें पंजमीं पढ़ी दी होऐ, कुड़ी ने बीएड कीती दी। पिच्छे जेही मिगी बी इक जनानी आखन लगी, "महाराज जी, मी सुनेआ तुस कोई रिश्ते बी करांदे ओ।" में आखेआ कि चलो कोई शैल जेहा होऐ ते करवाई ओड़ना, कोई शैल अच्छा रिश्ता होऐ ते। आखन लगा, "महाराज, मेरी कुड़ी दा बी कराओ।" में आखेआ, "किन्नी पढ़ी दी?" आखन लगी, "दूसरी।" में आखेआ, "दूसरी? दूसरी दे क्लास गै कोई निं ऐ। कदूं दी ओह् बुड्ढी जेह्ड़ी दूसरी पढ़ी दी?" "कराएओ महाराज रिश्ता।" में आखेआ, "कोई गल्ल निं, अजकल केह्ड़े कुड़ियां लब्भा दियां न ते तुस दस्सेओ कुड़ी।" जिसलै ओह् महाराज जी, में आखेआ, "कोई कुड़ी ते ठीक ऐ, पर कोई कढ़ाई शढ़ाई जानदी ऐ नी, कोई कपड़े कुपड़े सींदी ऐ, कोई कड्ढने कुड्ढने आह्ला कम्म करदी ऐ नी?" आखन लगी, "महाराज, कढ़ाई बड़ी शैल जानदी।" में आखेआ, "केह् केह् कढदी?" आखन लगी, "पिच्छे जेही अपनी मासी दे घर गेई, मसइये दे बोझे चों 2500 रपेआ कड्ढियै लेई आई।" में आखेआ, "इ'यै ले जेह्ड़े टुट्टे भज्जे दे, ओह् मेरे कोल औंदे।" शैल कमाई निं मिगी लोक आखदे, जेह्ड़े टुट्टे भज्जे दे, जेह्ड़े नेईं ना ब्होने आह्ले, ओह् लोक मिगी आखदे। में आखेआ, "जेह्ड़े मसइये गी निं बख्शा, भी ओह् सस्स सौह्रे गी बख्शे?" तो में तां सना दा हा, कुड़ियां आखा दियां, "बाबा जी, साढ़ा पिता सुन्ने दी थाली च रुट्टी खंदा, अस बी सुन्ने दी थाली च रुट्टी खन्नी आं, ते तू बाबा?" बाबे ने सोचेआ, "हून केह् दस्सां?" बाबे दे पल्ले कक्ख निं ही बेचारे दे। बाबा आखन लगा, "थुआढ़ा पिता सुन्ने दी थाली च रुट्टी खंदा ते सुट्टी ओड़दा थाली?" आखन लगे, "नेईं, सुट्टदा थोड़े।" उन्नै आखेआ, "में खन्ना ते सुट्टी ओड़ना।" ते बाबा खंदा हा पत्तला च, पत्तल ते सुट्टने गै पौंदे। कुड़ियां खुश होई गेइयां, "लै भाई, बाबा इन्ना अमीर ऐ जेह्ड़ा रोज थालियां सुट्टी ओड़दा।" लगा पैदल कुड़ियें गी लेन लगा, लेन ते ओह् बेचारियां थक्की गेइयां, कदें पैदल नेईं चली गेइयां। ओह् सोचा दियां, "बाबे दा खरे कुत्थै जाइयै मैह्ल?" आखन लगियां, "बाबा, किन्नी दूर ऐ तेरा घर?" थक्की गेइयां बेचारियां। उ'नें फौड़ मारी, आखन लगियां, "साढ़े पिता दे मैह्ल जेह्ड़े, उ'नें सुन्ने दे खंभे लग्गे दे, सुन्ने दे पिल्लर लग्गे दे, सुन्ने दे थम्म लग्गे दे साढ़े पिता दे मैह्ला गी। भला चैक करो कि बाबे कोल बी कोई मैह्ल है कि नेईं।" बाबा सोचन लगा, "हून केह् दस्सां?" उन्नै आखेआ, "जेह्ड़ा मेरा मैह्ल ऐ, उसी कोई थम्म गै निं लग्गे दा, कोई पिल्लर गै निं लग्गे दा।" कुड़ियां खुश होइयां, बगैर पिल्लरें मैह्ल बने दा। उन्नै आखेआ, "बाबा जी, कुत्थै ऐ?" लेइयै नदी दे कंढे हरा हरा घाऽ हा, आखदा, "इत्थै बिलदियां र'वो, उप्पर नजर मारो, समाना गी कोई पिल्लर लग्गे दा, जित्थै मर्जी बिलदियां र'वो।" 50 ब्याह कीते साधु सौभरी महात्मा। माया कन्नै 50 रूप बनाई ले, 50 गै मैह्ल बनाई ओड़े। माया कन्नै इन्ने सोह्ने मैह्ल जेह्ड़े राजे मानदाता दे मैह्लें कोलू सुंदर हे। इक दिन राजा सोचा दा, 50 कुड़ियां बावे कन्नै ब्याहियां, पता निं बचैरियां सुखी हैन कि नेईं। मां प्यो होंदे आए पता लैन दोए, राजा ते रानी कुड़ियें दा। अग्गें जिसलै सारें कोलू पैह्ले बड्डी कुड़ी दे मैह्ला च गे, अग्गें बावा उत्थै बैठे दा। ते कुड़ी गी पुच्छेआ, "सना बेटा, तू सुखी?" आखन लगी, "बड़ी सुखी।" सोचन लगा, राजा सोचन लगा, "एह् सुखी ऐ ते बाकी आह्लियां 49 दुखी होनियां, क्योंकि बावा ते इत्थै ऐ।" जिसलै उत्थूं राजा निकलेआ, दूई कुड़ी कोल गेआ ते दिक्खेआ बावा उत्थै बी पुट्ठा पेदा। माया कन्नै बावे ने केई रूप बनाए दे। जिसलै दिक्खेआ बावा इद्धर बी I गेदा। दूई कुड़ी गी पुच्छेआ, "बेटा, सुखी?" आखन लगी, "पिता जी, बड़ी सुखी।" सोचन लगा, बाकी आह्लियां दुखी। जिसलै त्री कुड़ी कोल गे ते बावा उत्थै बी ढट्ठे दा। 50 कुड़ियें दे मैह्लें च गे, 50 जगहें बावा बक्खरा बक्खरा नजर आया। उसलै राजे गी सेही होई गेआ, नेईं, एह् बावा कोई भगवान दा प्यारा ऐ, नाम जप्पे दा ऐ। नाम दी कमाई करने आह्ला बंदा शैहनशाह होंदा ऐ। अमीर बंदे कोलू बी बंदा ओह् सुखी होंदा जेह्ड़ा नाम जपदा भगवान। भगवान ने काली नाग गी समुंदर च भेजी ओड़ेआ, जमुना दा जल साफ करी ओड़ेआ। फिर भगवान ने गोपियें कन्नै रास रचाई, गोपियें दी मनोकामना पूरी कीती। इक रात 6 म्हीने दी करी ओड़ी। जिन्ना चिर गोपियें दा मन निं भरोचा, इन्ना चिर भगवान रास करदे रेह्। गोपियें दी मनोकामना भगवान ने पूरी कीती। प्रलंबासुर मारेआ, धेनुकासुर मारेआ, केसी दैत्य गी मारेआ। एह् सारियां लीलां जिसलै भगवान ने कीतियां, कंस गी चिंता बनी गेई कि देवकी दा अठमां पुत्तर इ'यै ऐ। कंस सोचा दा इसी कि'यां मारेआ जाए। मंत्री वजीर आखन लगे, "राजा, इक छिंज करा, खाड़ा रका, उस छिंजा च कृष्ण गी बुला ते मरवाई ओड़ने आं।" अज्ज कंस छिंज करान लगा ते कृष्ण बलराम गी सद्दन लगा। अज्ज दी कथा गी इत्थै विराम। जेह्ड़ी बाकी कथा बची ऐ, ओह् कल सनागे। कल कथा दा लास्ट दिन ऐ, कल कथा एह् मुक्की जानी। कल कंस गी मारगे, भगवान दा 16,108 ब्याह करगे। तो कल एह् कथा भई मुक्की जानी ऐ। तो इस करियै बाकी जेह्ड़ी कथा बची ऐ, ओह् कल पूरी करगे। अज्ज कथा गी इत्थै विराम। हून इक हां, अज्ज राती बी सत्संग होना ऐ। अज्ज राती मैं आपूं सत्संग करना ऐ। तुसें माता लोई सनागे, कर्मे आह्ले दे घर संत परौह्ने, भागां आह्ली लोई माता ने कि'यां रब्ब पाया। तो अज्ज राती बी तुस आई जाओ 8 बजे कन्नै, रुट्टी तुसें इत्थै खाई लैनी ऐ। अजें बेही जाओ, कैह्ली खड़े होआ दे, इन्ने भुक्खे होगे? आओ, इन्नी भुक्ख लग्गी पेई तुसें। मैं सना दा कि राती बी सत्संग अज्ज 8 तू 11 बजे से दा। तो बड़ा बधिया अज्ज राती सत्संग होना ऐ। सवेला सवेला लंगर खाइयै घरा फराटी मारियै ते फिर आई जाओ। तो सारे लंगर रोज बने दा होंदा, लंगर खाइयै जाना। कल बड्डा भंडारा ऐ साढ़े, हां, कल साढ़े मनोहर जी आखा दे न भई कल सन टब्बरी धाम, अग्गें तुस इक इक जना आंदे हे ना, कल सन टब्बरी तुसें इत्थै खानी। होर बी रिश्तेदारें गी कल सद्दी लैएओ, कल बड्डा भंडारा होना। तो सारें कल इत्थै लंगर भगवान दा प्रसाद खाना। भागवत दा प्रसाद इक लूंदी ने खादा हा ते ओह् रानी बनी गेई। इस करियै कल आह्ला प्रसाद जरूर खाना। संत टब्बरी तुसें राती बी अज्ज कीर्तन 8 तों 11 बजे सिद्धा बड़ा सोह्ना तुसें कीर्तन राती सनागे। तो आओ हून इक भजन गाने आं। इन्ने धोड़ी पंडित जी आरती त्यार करी लैंदे न, तुस लत्तां सिद्धियां करी लैओ, ओह्दे बाद फिर लंगर खाओ। हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ਏ, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम दे नच्चना पैंदा ਏ। जय हो। हो जाइए गुलाम दे नच्चना। नच्ची लैओ सारे। जब हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ਏ, सामने होए शाम दे नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होए शाम दे नच्चना पैंदा। जय हो। हरि बोल, ताली सुनो बच्चे। अजे आरती होनी, आरती तो पहले कोई नहीं जाए। आरती तो पहले जाने वाले गी पाप लगदा है। जय हो। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। जय हो। शाम दी खातर नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा। ताड़ी मारिए। गुरां दे द्वारे नच्चना पैंदा। शाम दी खातर नच्चना पैंदा। सामने होए शाम नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम नच्चना पैंदा। जय हो। ताड़ी मारिए, नच्ची लैओ सारे। हरि बोल। जय हो, जय हो। हरि बोल। जब आप मिलाए वे अखियां ते अत्थरू बग जांदे। जब आप मिलावे अखियां तो अत्थरू बग जांदे। लोकी कमली कमली आखन लग जांदे। लोकी कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा। जय हो, हरि बोल। श्री राधे। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। जय हो। जय हो, नच्ची लैओ, कल कुसै ने नहीं आखना तुसें। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। जय हो। जब शाम नाल यारी हो जांदी। बोलो। जब शाम नाल यारी हो जांदी, तां लोक लाज परवाह ना रैंह्दी। जय हो। तां लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ਏ। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। हाय, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ਏ। जय हो। हरि बोल। हरि बोल, हरि बोल। श्री राधे। गुरुआं दे द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गुरुआं दे द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हरि बोल। श्री राधे। गुरुआं दे द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। जय हो। अपने गुरुआं लेई हार बनाने आं। जय हो। अपने गुरुआं लेई हार बनाने आं। हार पवा के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। जय हो। हरि बोल। हार पवा के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। जय हो श्री राधे। गुरुआं दे द्वारे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। श्री राधे, जय हो। जय हो। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। हो। श्री राधे। हरि बोल। जय हो, जय हो। शाम नाल यारी हो जांदी। जब शाम नाल यारी हो जांदी। जब शाम लोकां च परवाह ना रैंह्दी। जब शाम लोकां च परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा ए। जब प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा ए। भाई सुनो, एह् कैह्ली गा दा में भजन? इक घर जाइयै थुआढ़ा में टीवी च लाइयै दिक्खा करना, कौन कौन नच्चा दा भला, किन्ने शैल लग्गा दे ओ। जय हो। बड्डे टीवी च लोक तुसें गी दिक्खा दे न, किन्ने कर्मे आह्ले न जेह्ड़े नच्चा दे। जय हो, जय हो। श्री राधे। हरि बोल, हरि बोल। हरि बोल श्री राधे। जय हो। जब हो जाइए बदनाम ते नच्चना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। शाम नाल यारी हो जांदी। जय हो। जद शाम नाल यारी हो जांदी। हां, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जय हो। हां, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जय हो। जब प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा ए। जब प्यार हो जाए सरेआम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। नूपुरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हरि बोल, श्री राधे। ओ गुर नचदे नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। ओ नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। जय हो। अपने गुरां लेई हार पंगतियां, अपने गुरां लेई हार पंगतियां। जय हो। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। जय हो, हरि बोल। जय हो। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, शाम दी खातर नच्चना पैंदा। गुरां दे सामने नच्चना पैंदा। गुरां दे दुआरे नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गुरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। गिरधर तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्याम सुंदर तेरी आरती गाऊं, श्याम सुंदर तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। हे गिरधर तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, प्यारी वंशी मेरो मन मोहे, प्यारी वंशी मेरो मन मोहे। देख सखी बलिहार मैं जाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी। सोहे वृषभानु दुलारी, ललितादिक सब सखियां। हे मैं उन चरणों के गुणगान गाऊं, हे गिरिधर तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो। वास सदा गुरु चरणों में पाऊं, हे गिरिधर तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं। बोलो सनातन धर्म की जय, गौ ब्राह्मण की जय, सर्व संतों की जय, धर्म की जय हो, अधर्म का विनाश हो, सत्य भावना हो, कल्याण हो। जयकारा शेरावाली का। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगी। हर हर महादेव।